मी रस्मियात रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ के इतरों दिफाई वज़ीर मोहम्मद कासान मामून के वाक़ फुर्दे होंगे सोनान और मैदान बलालार रस्मियात फशमटका और बड़ा हम तैयार फ़वाकम फ़ाकुल वेगो तो मी रस्मियात का रईस जमहूरिया के देखमलुंगे इतरों दौलत के इस वेरे वज़ीरों अधिक महम दौलत दिगु मुद्दत कंगे की दायरा तक हिदमत कुरबाफ़ हिदमत तेरिना गाँव में दिफाई बारा फुलूंगे इस ऑफिशियल बार वडागन वाकम फ़ाकुलवे मी गेतरुन रईतुंगे मजले हो गए रईसा रईतुंगे मजले हो गए मेंबरों में मी जलसा का बार वडागन वाकम फ़ाकुलवे आदे नस्र के दो के खरकत रस्मी को फशाफ मिवनी में दो हैंडों बुढ़ जमात का कुरवन फ़ातिस नमादों एगो तो सिफाएंगे कि नादे के ऑफिशियल में नमाज का बार फारूस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ फनी फ़ातिस नमाज का बुढ़ जमात का बार वडागन फ़ ए फ़ाहो शाहिदों के बिना का अदिदा या गार्ड माउंट करूँ मैं तो हैंडन खाई जहरवानी कुरे गंगुस पा मेरा स्मियात को बस रईस जमहूरिया के देखा मलों अधे हम दौलत के वज़ीरुना वकिंग खास को सिफाएंगे इस ऑफिशियलना की दोस्त पर मतें सिफाएंगे अंकित में को दवाफ़वा बेफुलम पैर वडागम फ़वाकम फ़ाह को लेवे आदे निशान गाजी के इज़्ज़त के वेरिया रईस अलुस्ताज़ मोहम्मद अब्दुल क़य्यूम नवंबर 3 के शरफ़ के ख़ास हड्डन एरूमशा नवंबर 3 के शहीदों के आयलात का आसा हांदानी अड्डन एरूम रईस जमहूरिया ने मुआफ़ मिवनी नवंबर मोहगे तिम्वन दुहगे उदवानी हमलागा एरुगे रईस जमहूरिया कुरबे तारीफ हकु मसके पुरतका आदि एदुहगे हमलागा सिफेंगे तेरे शाहिद वी बेफुलना आमुगे तेरे शाहिद वी बेफुलुंगे हिदमतुगे आगु गौमी फेमवरे का दौलत के फरातुं बजंकुरमुगे गोतुं एगोतु नवंबर 3 के उदवानी हमला बलाला सिफेंगे तेरे अब बेकलकु शाहिद वे फावे आदि आमुगे तेरे 11 बेफुलन शाहिद फारो जुमला में उदवानी हमला का नवार दिवहिं वणी शहीद को लाफ अदे नस्रों के दोगे खास हरकत का बलाला रंकुने समफ़ाह को लेवता में दोगे हरकत फशाफ अमीवनी इस्लामी मरकज़ का मियाद कुरवन फ़तिस नमाज के बोर्ड जमात आयको या फ़हु हैंडन है चेहरो नवंबर 3 के शहीदों के बिना का मिवनी दिदया गार्ड माउंट कुरम के रस्मियात बावाफ आदि कुड़ वक्त कुड़े के तेरेगा नस्रों के दोगे रस्मी जैसा मी मैदान का फिश के दायर हावीर अस्करी हुशैल जमहूरी मैदान का कुरियतान मी हरकत फिशुमा हम जहीफ़ अमीवनी मेदो हावीर हातर कड़ी फनरा गए नमस तिंगड़ी सालिस फ़ाकुम फिश के जमहूरी मैदान आमरा इतुना वदवेन कमा गाँव में दिफाए बारवनी हम कुरबाफ अद मालेगा अकुरेगंदा हरकत हो गए इतुरा मियाहरुगे नस्रुगे दोस्त फ़ाह कुरुमगे गोतुं गाफ्ताल तीनतु का वस वरन खासा हरकत के गाँव में दिफाए बारुगे फरातुं कुरे गेंदियमा वनी हम जीफ़ा तीन दो कारण हम फ़ाह कोलंबेनु शाहिद कोपरल अब्दुल ज़ुहैर निस्बत वडागन वारा दुश्मनों के हमला थका कुल के सिफांगे तेरे एम फुरतम शाहिद वे बेकल की शाहिद कोपरल अब्दुल ज़ुहैर कम फ़ाह कोलम एगो तो नस्र के दो मी बे हासरस में जलसागवस शाहिद कोपरल अब्दुल ज़ुहैर के खास वीडियो दक्काल में समा में बनी हम जीफ़ा अदे तीन दो का कुरे के अंदर हम जीफ़ा हरकत का बलाला और मिमह के हैवन दो अन्ना हुकुर दो गाफ्ता तीन दो गहुन गाफ अलिफ माफ़ करवा गाफ्ता तीन दो गहुन गाफ्ता अतुल तावली में मरकज़ का सिफांगे फ़ोटो मौरस एदो हावीर हतर जाहिर कुरिया दान अदे हमें आके गजही के अन्ना होने दोस्त मिमह के अवन दो अतुल तालीम मरकज़ का हैंदों फ़ोटो मौरस कुरे के अंदर हम जीफ़ार दो हावीर तीन दो स्टेडियम का सिफांगे अस्करी हुशैल कुरे दाना अति कुड़कुदेंगे खास हावीर बस नस्र दो हा गुड़के गाफ्ता तीन दो का सिफांगे फरातुम बेउमा में बनी हम जीफ़ा आदे सिफांगे फ़ोटो मौरस की मी के कुरेंग और मैंने मीडिया हर वाह कुलोन हम मालेगा आर्ट गैलरी का बाबा फवार नवंबर 3 के उदवानी हमलाएं गाँव दिफा कुरमटका गाँव में दिफाए बारों कुरे मसक आदि दो वडागन जिहाद रमज़ को तेने हैं टाइम लाइन हैं फ़ातिहुम फशकें हमला बदल कुरंता कुरिया दे हिसाब फशकेंगोस अराज नस्र होत मा हमें गाँव में दिफाए बारों को फवा मुहिम मसकत रमज़ को ते दक्वा दे खास फ़ोटो मौरस एगो तो मीडिया हर को फ़ोटो मौरस के सरमना हम फ़ाह कुरण एदो हो गए हंदान तक एदो हो गए मंजर तक दक्वा दे एक फ़ोटो तक आधे हमें डिजिटल डिस्प्ले तो वैसे माँ बेटी फ़वा का मी गेतरों एदो हो गए उदवानी हमला का सिफाम बैन कुरे बैन खतियार
hama display ga dakala fa kan fa kulwe midiyaruge morosga miyaharuge morosga sama mifata tafatu kantata ke fenigen danikan asifanga faratum fa ga kuraba megatura me do haviri jumhuri madanuga beuma hamjifa wa divehi asifanga askari hushalunota military display balala airways gaum difa kurma gaume difa e barun befawa tayari taka adiha mahme gaumi difa e barun mivi mututka terega difa e daran hodafwa kurierun taka sifanga qabiliyat kam baraboda dakwa denekan MDF ke faratum fahaga kuraba admi adu haviru beuma ham chifwa me display no tami hushalum mes rais jumhur dr mohammad muiz ke dekamolon balwale me wani ham chifa al mohammad befna ham rasmiyat against dena ಅದೇ ರಾಜ್ಯಗ ನಾಸ್ಟ್ರುಗೆ ದುವಸ್ ಅಫಾಹಗ ಅಮ್ಮಿ ಕುರಣಿ ನವರ್ಸ್ತೇಕ ಅಡ್ಡಿಹ ಆಫಣಹರುಗೆ ನವೆಂಬರ್ ಮುಹುಗೆ ತಿಮ್ಮಣದು ರಾಜ್ಯ ಕುರುಮತಿ ನುರ ಕಾತೆರ ಉದ್ವಾಣಿ ಹಮಲಾಯಂ ಆ ದಿವೆಹೆಂ ಹೋದಿ ಫಹುರುವೆರೆ ನಾಸ್ಟ್ರು ಅಫಾಹಗ ಕುರುಮುಗೆ ಗೊತ್ತುಂ ಅದೇ ತಿನೆ ನವೆಂಬರ್ ಕಿಮಿ ದಿವೆಹಿ ರೈತುಂಗೆ ಎಬ್ಬಾವಂತ ಕಮ ದಿವೆಹಿ ಸಿಫ್ಯಾಂಗೆ ಕುರ್ಬಾಣಿಗೆ ದೋಹುಗೆ ಗೊತ್ತುಗ ರಾಜ್ಯಗ ಅಫಾಹ ಕುರುಮುಗಣ್ಣ ದುವೆ ನವರ್ಸ್ತೇಕ ಅಡ್ಡಿಹ ಅವಣಾಹರುಗೆ ನವೆಂಬರ್ ಮುಹುಗೆ ತಿಮ್ಮಣ ದೋಹು ದಿವೆಹರಾಜ ನಿರ್ಭವರಿನ್ ತಿನ್ ನುರಕಾತೆರೆ ಉದ್ವಾಣಿ ಹಮಲಾಯಂ ಆ ದಿವೆಹಿನ್ ಅಲ್ಲಿಬಿಗೆಂದಿಯ ಮಾತಿವೇರಿ ನಸ್ರು ಗುಳಿಫ ಅಮ್ಮಿವಣಿ ದಿವೆಹಿನ್ ಎದೋಹು ದಕ್ಕಾದೆಂ ಎಬ್ಬಾವಂತಕಮ ಆದಿ ದಿವೆಹಿ ಸಿಫ್ಯಾಂಗ್ ಎದೋಹುವಿ ಮಾತಿವೇರಿ ಕುರ್ಬಾಣಿಯಾಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲವೆ e udwani hamala mangalloh gawag fla kuna kame ab kollafa mewani divehin wakin has ko gawmi difae baruge hivvargoda fawano wevadagan matvere qurbani divehi sifange hivvara himmata minnatun kam faaga kolleve ade edo divehin nastu olibigen die divehin leya furana me gawmattaka वे वडागने वे गुरबानी कम फाह कुलवे अनूर कातेरे मी निर्भवरी हमलागा दिवे हिंगे तेरे नवारा मी हूँ शाहिद वे फवायरो एगे तेरे आप बेफुलनकी हिवरगदा दिवे ही सिफां कम फाह कुलम अदे अनेंगे गारा बेफुलनकी आमो रयुतुं मी हमलागा तिरिस नुआ दिवे हिंग जहम में फवायरो एत बयक जिस्मानी गोतुन्ना नफ्सानी गोतुं बड़ती गेलुं तकका अन्यातके लिफ्वाकम फाहाग कोल्वे हाजिर वडांती बेबी एमे हा बेफणुं दिवे राज्य के इज्जत रईसुल जमहूरिया अदी सिफांग एमे मतीवरिया डॉक्टर मोहम्मद मुइज अदी एमन फाणु के अमिकमलु मैडम साजिदा मोहम्मद أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم
إذ هم الطائفتان منكم أن تفشلا والله وليهما وعلى الله فليتوكل المؤمنون ولقد نصركم الله ببدر وأنتم أذلة فاتقوا الله لعلكم تشكرون إذ تقول للمؤمنين ألن يكفيكم أن يمدكم ربكم بثلاثة آلاف من الملائكة منزلين بلى إن تصبروا وتتقوا ويأتوكم من فورهم هذا يمددكم ربكم ب5,000 من الملائكة مسومين وما جعله الله إلا بشرى لكم ولتطمئن قلوبكم به وما النصر إلا من عند الله العزيز الحكيم ليقطع طرفا من الذين كفروا أو يكبتهم فينقلبوا خائبين صدق الله العظيم. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम नस्रुगे दोहोगे हेओयद माता हुनिया एमे बेफलुनंग अरिस्कुरं वकिन खासगो दिबेराजे के इज्जते रईसुल जुमहूरिया अदी सिफेंग एमे मतीवरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़्ज़ा एमन फानुगे अमिकबलुम मैडम साजिदा मोहम्मदा दोहोगे हेओयद माता हुनिया अरिस्को मी रस्मियात मरहबा दनवं रस्मियात हुशाला देनी अळुगंड मेजा हना मोहम्मद मी रस्मियात फैशम के इज़्नेंगे दी रिपोर्ट करी मेजा अली दीदी कीरित गुरवान के बरकातुन रस्मियात फटवा देवी वारंट ऑफिसर दे मोहम्मद असलम दें उन्नानी दिबेराजे के गौमी दीदें इज्जत दिनुम के गतुं हुरिहा बेफुलुम वेस कोलते देवडैन देवोंगे दें
शुक्रिया। दुआ की नवारस्ते काड्या आशे नवंबर ती मनदुवस दिवे हिंगे बैका श्रीलंका के हथियार वेली जमात कमवा प्लॉट जमात के निर्भवेरिंग माले हरा द्विराज्य के अस्करिया के मै मरकज हमला देम फेशी इस्लाम दीना दिवे हिंगे मिनिमम कमा सियादता इस्तिक्लालु के दिफाउगा दुश्मनुना देकोला एम्मे फुरतम रद्दुगा हमला दिनी सिफांगे मै गेटु के ड्यूटी गाहुरी एम्मे विहिया हरुगे जुआने सिफांगे में जूनियर रैंकुगा एना साबित कोद्दिनी फुरियम सिफांगे मीहेगे अजुमा हिव्वरु गौम देखे लोबिवा जुआंग दिवे ही दरियगे दीनी लोएब्बा गौमी जोश एनागे फुरानी अवरे मैवेगंवा इस्लाम दीना में कौमुगे मिनिमम कंग मा मुहिम्मु कंग दिन उन्नानी मरहबा दे नियम के गोतुन दिफाई वजीर ऑनरेबल मोहम्मद गस्सान मामून के वाहक फुर देखेबुं दिफाई वजीर ऑनरेबल मोहम्मद गस्सान मामून बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला खातमिल अंबियाई वल मुरसलीन सय्यिदना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि अजमाइन सिफांगे एम्मे मती वेरिया दिवेराजेगे इज्जतरी रईसु जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़्ज़ुगे देखंबलुं निशान गाजी के इज्जत के वेरिया रईस अल उस्ताद ममून अब्दुल क़य्यूम रईस जमहूरिया के नायब अल उस्ताद हुसैन मोहम्मद लतीफ़ दिवेराजे के रई तुंग मजली हुगे इज्जत तेरी रईस दौलत के इज्जत लिबिवडाय फतिबवी इज्जत तकुगे वेरिंग वजीरों रई तुंगे मजली हुगे इज्जत तेरी मेंबरों 3 नवंबर के फ़खुरुवेरी शहीदोंगे लोबोती आयलाता एहारा मिहारुगे केरे दिबेही सिफांग लोबोती उख्तुन्ना अखुं अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू नसरुगे दुआ होगे हेवेदुं सिफांगे में मतीवेरिया रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़्ज़ुगे देखंबलुन नशा एम्मे हा लोबोती दिबे रईतुन्ना दन्नवामुं इस्लाम दीना में कौम के हिमायतुगा शहीद वेवडायंग अब्तोलुंगे फुराना फुलुतका इतुरु हेयो दारुमा मिंबर को देवोंगे दी दुआ कुरं नस्तुरुगे दुआस अनेकावेस कौमी फेंबरेगा एकी हफ्ला तक का बस्सवा लव्वागें सीधा कौम के वलीउल अम्रु बैवरी वडान्नवा गोता इधर जाएगा फ़ाहगा को देवंग फट्टवा देवा फवाती एम्मे हाँ फ़खुरुवेरी सिफांगे नमफुलुगा रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़्ज़ वर इखलास तेरी कमायकों शुक्र धन्यवाद मिमालमुन्ना मीडिया के ज़रिए मिजलसागा बैवरी वडान्नवा एम्मे हाँ जली सुन्ना मरहबा धन्यवाद नवरस्ते का अड्डिहा अव्वना हारुगे फहुं कोम्मे आहारक नवंबर माहुगे तिम्मना दुआ मुली दिवेही उम्मै एकति गंडे हैं हमदा शुकुरुं फुरिफति बिहालो मी फाहग कुरनी सिहुमेगे तेरें कौम कुरिमति कुरी नुरक्का तेरे ओदुआनुगे मच्चा
ಗದಫದವಂತ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ಓಗಾವೆರಿವಂತ ರಹಮೆಫುಳುಂ ಮಿಂವರು ಕೊದ್ದೆವ್ವಿ ಕಾಮಿಯಾಬಿಯ ನಸ್ರುಗೆ ವಸೀಲೆತ್ತ ಕಮ එකලාගේ මින්වරු කුරෙව්වි අබු තෝලුන් කුරෙව්වි බුර මසෙක්කේ ජෙහිලුමෙන් නැති කවුමුගේ දිෆාඋග ෆුරාන කුර්බාන් කුරෙව්වි ශහීදුන්ගේ කුර්බානි දිරිඋලුමුගේ එකි වට්ටෆාලි තකුන් නුකුමෙගෙන් ඈ ලොබ්වෙති දිවෙහි රයීතුන් එදුවහු දෙක්කි කෙත්තරිකමා ඉඛ්ලාස් තෙරි ආසුම් එව්වෙ ශක්කෙන්නේ ගොතුග එදුවහු දුෂ්මනුන්ගේ මච්ච අල්ලාහ් සුබ්හානහු ව තාලාගේ වාගේ ෆුලා එකු ෆතහ හෝදී දිවෙහි සිෆාන් ලිබෙමුන්දිය ෆඬු මවුලුමාතුගේ අලීග වෙරින් කුරව්වමුන්ගෙන් දෙවි අමුරු ෆුලුතක සුවාල් කුරුමෙන් නැති ඉජාබ දෙව්වා කුරෙව්වි මතිවෙරි ජිහාදුගේ සබබුන් එහෙන්කම මියදුවස් ඒරුගේ රයිසුල් ජුම්හූරියා නිෂාන් ගාසිගේ ඉස්සතුගේ වෙරියා රයිස් අල් උස්තාස් මමූන් අබ්දුල් ඛයූම් ෂා ඒරුගේ සිෆාන්ගේ එම්මෙ මති වෙරියාගේ නාබ් නිෂාන් ඉසුද්දීනුගේ ඉස්සතුගේ වෙරියා අල් ෆාදිල් ඉලියාස් ඉබ්‍රාහිම් ෂා නිෂාන් ඉසුද්දීන්ගේ ඉස්සතුගේ වෙරියා අල් මර්හූම් අල් උස්තාස් අබ්දුල්ලාහ් හමීද ෂා निशान इज़ुद्दीन के इज़्ज़तु के वेरिया लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड अब्दुल सत्तार आदम अंबरियशा निशान अस्करी के इज़्ज़तु के वेरिया मेजर जनरल रिटायर्ड मोहम्मद ज़ाहिरशा निशान अस्करी के इज़्ज़तु के वेरिया मेजर जनरल रिटायर्ड मूसा अली जलीलशा एनएसएस के एरुगे लीडरशिपशा ए हंगुरा मैग बैरी वडैन्नवी फखुरुवेरी दिवेही सिफान्ना सिफांगे एम मती वेरिया रईसुल जुम्हूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ुगे नाम फुलुगया मिनिस्ट्री ऑफ डिफेंस के नमुगया अदुगे केरे फखुरुवेरी सिफांगे नाम फुलुगा हक्कु शुकुरा तारीफ दन्नवा मियदो एमे हूनु मरहबाया का शुकुरे हग्गुवनी एदुवहु मीगे तिरीस हैंगहर कुरिं मी कौमुगे हालुगे दुलुं वतनुगे दिफा समालुमा गोवालुमा फनरवरकं अहारु अला नुलेवि ओइन उतुं सतार नवेंबरु देहास तेवीहुग निमुमक ගෙන්නවා ए गोवालुमा इजाब देव्वा दिवे राज्यगे मिनिवंकमा सियादता इस्तिक्लालगे हिमायतुग नुहनु फल रेड रोंගෙද්දම්මවා वशाजहे दुरु विस्ने अस्करी सियासतेगे दिफाई सियासतेगे दशुं राववा ए फल रेड रोंगु हिमाये कुरेवे फद जमानी अस्करियायक अलगुन मेंगे दिफाई बार बदल कुरवं फट्टवा रिया दुआलु केंडी नेली ए मसेक्कतुग शामिल वे उलुवा होदवा देवमुं गेंदवा गिनगुण कामयाबी तक रईसुल जुम्हूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ එහෙන්කමු එම්මෙහා ෆඛරුවෙරි සිෆාන්ගේ නම් ෆුලුගයා මිනිස්ට්‍රි ඔෆ් ඩිෆෙන්ස් ගේ නමුගයා ಖುದು ಅಳಗೊಂಡು ಅಮಿಲ್ಲ ನಮುಗ ಸಿಫಾಂಗೆ ಎಮ್ಮೆ ಮತಿ ವೆರಿಯಾ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ಮರ್ಹಬಾಯ ಶುಕುರು ಹಿತುಗೆ ಉಮುಗುಂ ಇಖ್ಲಾಸ್ ತರಿಕಮಾಯ ಬರುತಿಲ ಕುರಂ මෑන් අල්ලාහ්ගේ හේ රහමත් ෆුලුන් මි දෙයහරෙන් හා දුවහුගේ තෙරේක අලොන් මෙන්න ගින ලඬු දඬිතකෙන් හාසිල් කුරෙවිජ්ජ බය කංකමකි ආමකොන් ඉගේ කන්තත මි දෙයහරුගේ නසරුගේ දුවහුගේ ජල්සාය හැම මිහරා හැමය විස්නා ලාෆි නම බය කන්තත හිතන් ආදේ දිෆායි සියාසතෙක්ගේ එම්මෙ අසාසී එ තඹකි قوم وفاتري واجب إخلاص تري جيلك فهو جيل بنا كرمون جنديو ممسك كبول فتوانا كما
ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಜ್ ಇವ್ಲಾನ್ ಕುರೆವ್ವಿ ಮಿದಿಯಾ ಹರುಗೆ ನಸ್ರುಗೆ ದುವಹುಗೆ ಜಲ್ಸಾಗ ಅಸ್ಕರಿ ತಾರೀಖ ಕೌಮ ವಫಾತೆರಿ ಉಮುಗೆ ಫಿಲಾವಳೆ ನೆಗುಮಟ್ಟಕ ಮಿಯದು ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಎಕ್ಕೊಂ ಮಿ ಜಲ್ಸಾ ಹೋಲ್ಗ ವಡ್ಯಾಂ ಮಿ ತಿಬ್ಬೆವಿ ದಿವೆಹಿ ವತನಿ ಖಿದ್ಮತುಗೆ ನ್ಯಾಷನಲ್ ಸರ್ವಿಸ್ಗೆ ಲೊವ್ವು ಎತಿದರಿವರು ಅನೆತ್ತಂಬಕಿ ಅಳುಗುಣು ಮೆನ್ ದುವಾಹಕುವೆಸ್ ಅಳುಗುಣು ಮೆಂಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಮೀಹೆಗೆ ಮತಿನ್ ಹಂದಾನ್ ನೊನತ್ತಾಲಾನೆ ಕಮುಗೆ ಯಗೀಂಕಂ ಹಿತುಗ ಬಿಂವಳು ನೆಗಿ ಫೋತು ಮಿಕಂ ಫುರಿ ಹಮ ಕೊದ್ದೆವ್ವಾನೆ ಕಮವ್ವೆಸ್ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಜ್ ಇಲಾನ್ ಕುರೆವ್ವಿ ಮಿದಿಯಾ ಹರುಗೆ ನಸ್ರುಗೆ ದುವಹುಗೆ ಜಲ್ಸಾಗ ಜಮಾನಾ ಎಗ್ಗೊತ ಎಕಶೀಗೆಂವಾ ಮಿಂವರಕ ಕೌಮ එකං කුරවේනවරක එම්මෙරඟල ශහීදුන්ගේ ආයිලාතක ඉනායත් දෙව්වානකම ඉලාන් කුරව්වා අල්ලාහ්ගේ රහමත් ෆුලුන් මියහරු එමසෙක්කෙ වෙස්වනි ෆෙෂිගෙන් ගොස්ස MNDF ගේ මරීන් කෝගේ කාබිලියත් ඉතුරු කුරවුන්ගේ මසෙක්කෙ පුල මියහරු කුරව්වානකම රයිසු ජුම්හූරියා ඩොක්ටර් මොහම්මද් මොයිස් ඉලාන් කුරව්වි රියාසි බයාන් රයිතුන්ගේ මජලිහ හුෂාලවමු මියහරු ෆෙබ්‍රුවරි මහුගේ හවන දුවා අල්ලාහ් ඉරාදු කරවියා මියදු අලුත් මෙන්ගේ ෆඛරු වෙරි සිෆාන් දිවේ ලොබෙති රයිතුන්නා දක්කලා අස්කරි හරකාතුගේ තෙරේග මරීන් කෝගේ මෙකනයිස්ඩ් ඉන්ෆන්ට්‍රීගේ හරකාත ෆෙනිගෙන් දානේ අලුත් මෙන්ගේ පිය බොඩු මාසිංගා කඬු රක්කාතරි කුරුම ಕೋಸ್ಟ್ ಗಾರ್ಡ್ ಡಬಲ್ ಕುರವ್ವಾಣಕಮ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಇಲಾನ್ ಕುರೆವ್ವಿ ಫನರ ಏಪ್ರಿಲ್ 2024 ඒගේ ෆහුන් එතක හෆ්ලායක දෙක්ක විවාහක පුළුගේ තෙරේක මියහරු එමසෙක්කතුගේ අමලි කුලවරු ෆෙනිගෙන් දානකම විදාලෝ ෆවේ අල්ලාහ් ඉරාදු කරවියා මියදු හවීරු MNDF උන් දක්කාලා හරකාතුගේ තෙරේක දිවෙහි තාරීඛුග රාජ්‍ය ලිබිෆවා එම්මෙ බොඩු අස්කරි මනවරු එබඳ විෆාතුල් කී විලාතු ඒ කවුමුගේ රයිසා රයිසු ජුම්හූරියා ඔය කායකමගේ තෙරෙන් හිලේ එහියගේ ගොතුග හොද්දවා ෆොයි මනවර අදි එහෙන් උලඳු තබ්බස් ෆෙනෙගෙන් දාන දිවෙහි වතනි ඛිදමතුගේ ලොබුවෙති දරිවරු තිකුදින් ති කුරිමති ලෙව්වි වර මුකද්දස් මක්සදේ කවුමට්ටක හාසිල් කොද්දෙවන් අමිල්ලය ඉස්නංග වෑගේ මියදකි තිබේ ෆුරුන් ති තයාරු වඩන්නවනි හොන් zimmayaka mas'uliyatekkan hawalwa abutolun kurabwa foy khidmatuge aliga visnawan fattan emme munasabu edduwas egotu matiga demitibba afikamuga wanya allah irad koreviya tikudin vegendane tikudinge darinna mi qawmu miniwan kamayaku wasil koddeve waruge jilaka ෆඛරුවරි දිවෙහි සිෆාන් මියදකි මිදියාහරුගේ නොවෙම්බරු 3 මියහරුගේ නොවෙම්බරු 3 සිෆාන්ගේ මෙමති වෙරියා රයිසුල් ජුම්හූරියා ඩොක්ටර් මොහම්මද් මොයිස් අලුගුන් මෙන්න හොදවා දෙවි කුරියරුන් තක ෆඛරුවරි හවා ખાලුග ලෂ්කරු අලුන් රුකුරු ආලම් වී තුවස් තිබේ ෆුලුන්ගේ ෆඛුරා ශරෆ් ඉස් උෆුලා දුනිය දක්කාලම් වී දුවස් ನಫ್ಸವ್ವರೆ ಕೌಮು ಇಸ್ಕುರುಮ್ಗೆ ಅಜುಮ್ ಆಕುರಂ ವೀದುವಸ್ ಮಿ ಫುರ್ಸತು ಗಾವೆಸ್ ಕೌಮಿ ದಿಫಾಯಿ ಬಾರುಗೆ ಅಸ್ಕರಿ ಕಾಬಿಲಿಯತ್ ಇತುರು ಕೊದ್ದೆವ್ವಂ ಕೆಂಡಿ ನೇಳಿ ರೆಯಾ ದುವಾಲು ವರಗಾತುಂ ಬಲ್ಲವಾಗೆಂ ಸಿಫಾಂಗೆ ಮೆ ಮತಿವೆರಿಯಾಗೆ ಹೈಸಿಯತು ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಜ್ ಕೊದ್ದೆವ್ವಮು ಗೆಂದವಾ ಬುರಮಸೆಕ್ಕೆ ಪುಲ್ಫಾಹಗಕೊ ಎಮ್ಮೆಹಾ ಫಖುರುವೆರಿ ಸಿಫಾಂಗೆ ನಂಫುಳುಗ ඉඛ්ලාස් තරිකමායකු හිතුගේ උමුකුන් ශුකුරු දන්නවා අරුන්ගේ වාහක්කොල් නිම්මාලානි සිෆාන්ගේ මෙමති වෙරියා රයිසුල් ජුම්හූරියා ඩොක්ටර් මොහම්මද් මොයිස්ගේ ෆරාප්පුලුන්නා ෆඛරුවරි දිවෙහි සිෆාන්ගේ ෆරාප්පුලුන් දිවෙහි ලොබුවෙති රයිතුන්නා මේ කවුමු දෙමි ඔෙන්හා හිඳකු සිෆාන්ගේ හුවාග වාගතුගේ මතින් එම්මෙ ෆහු ලේ තිකි ඔහොරාලෑගෙන් වෙස් ෆුරාන කුර්බාන් කොග්ගෙන් මේ කවුමුගේ මිනිවංකම් හිමායක් කුරානේ කවුමුගේ යකීන්කම් තකුරාර් කුරමු
අලුගොන්ගේ දුආයකි අබදුගේ අබද මේ කවුම මිනිවන් කම්මති ලෙහෙට්ටෙවුන් මේ කවුම කුරියරුන් හොද්දවා දෙවන් රයිස් ජුම්හූරියා ඩොක්ටර් මුහම්මද් මුයිස් එකුරවා බුර මසෙක්කෙප්පුළු ෆසේහ කමායක කාමියාබුන් ආමීන් වස්සලාමු අලයිකුම් වරහමතුල්ලාහි වබරකාතුහු. ನವೆಂಬರ್ ತಿನೆಗೆ ಉದ್ವಾನಿ ಹಮಲಾಗ ದುಶ್ಮನುಂದಿಂ ಹಮಲಾತೌಗ ಎಮ್ಮೆ ಫುರತಮ ಶಹೀದ್ವಿ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಒಫಿಹುಗೆ ಉತ್ತುರು ಹುಳಂಗು ಗೇಟುಗೆ ಡ್ಯೂಟಿಗಾ ಹುರಿ ಗಾಫ್ದಾಲ್ ತಿನದು ಅರಿನಗಾಗೆ ಶಹೀದ್ ಕೋಪ್ರಲ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಜುಹೇರು ಏನಾ ಶಹೀದ್ ವೀರು ಎಂಬಕ ಫಸ್ಟ್ ದರಿಂಗ್ ದುನಿಯೆಗಾ ತಿಬಿ ಏಗೆ ತೆರೆಂಗ್ ಎಮ್ಮೆ ಹಗತ್ತಿಬಿ ದೆಕುದಿಂಗೆ ಏರುಗೆ ಉಮ್ರಕಿ ಎಮ್ಮೆ ಹಾಹರ ಅಂಗಹರು ಎದುವಹು ಎ ಲೊಬೆತಿ ಆಯಿಲಾಗೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ಲೋತಕುಂ ಹಿಲಮುಂ ಒಹರಮುಂದಿಯ ಅಸರುಗದ ಕರುಣಿಯ ಗುಳಿಫಾವಣಿ ಇಂತಿಹಾಯ ಎ ದರೀಂದೆಕೆ ಲೋಬಿವಿ ಬಪ್ಪೈಗೆ ಕುಲ್ಲಿ ವಕಿವುಂ ದೆಂಗುನ್ನಾನಿ ಶಹೀದ್ ಕೋಪ್ರಲ್ ಅಬ್ಲೋ ಜುಹೈರಾ ಗುಳೆಗುತುಂ ಹುಷಾಳಾದೆ ಹಾಸ ಹುಷೇಳುಮೆ ಮಿ ಹುಷೇಳುಮ್ಗೆ ಡೈರೆಕ್ಷನ್ ಅದಿ ಕೊರಿಯೋಗ್ರಫಿ ಹದಾಫಾವಣಿ ವಾರೆಂಟ್ ಆಫ್ ಸದೇಂ ಅಹ್ಮದ್ ಅನಸ್ ಜಕಿ ಅದಿ ಸಾಜೆಂಟ್ ಫಸ್ಟ್ ಕ್ಲಾಸ್ ನಸ್ರುಲ್ಲಾ ನಯೀಂ ಮ್ಯೂಸಿಕ್ ತಯಾರ್ ಕುರಿ ವಾರೆಂಟ್ ಆಫ್ ಸದೇ ಯೂಸುಫ್ ಶಿಮಾಜ್ Zuhair, කොංගඩ බඩේ කෙඩුතෝ Zuhair, Zuhair Azi Fempote Azi Mikarunde Mita bade event ki me hunge bole Arengi jaanu salamat nuane kaleminde No manudana Azi Arengi wasiye Lofurarunu karunaya Windu emme fahu husvedanden Adehuga govigo vummi hua Fahune wamage pune deshiyaha He yarumage mi fakhruinge fahune wamage pune deshiyaha mile ajisma fasta chuediyas dashedu ko kurimatila Oh
Aharu Danita. Ahare hatarakun haika duty e. Papa kikran duty e dane. Darifuna me nangaram gani dalavani. Bappa me hela tibeti. Papa annane rakobia. Adiya ive. Varalove. Gaumadine turu turu laadum kuruvi havale innalale pauge wasiye madu madu pune deshe kya ilaya ekuveri aayi fasti dashi badahi visafuga Zuhair, kale kontak. Aharan oti, Rice Office Sri Lanka. Usana kale kontak. Aharan oti, bodu gato, Sri Lanka. Hey yaru mage, mi fakhru inge, fahune wamage, buna deshe aha, mile ajisma. Asheduko kuri matilashe Aharange kudin kolo arangala balashe uriha kudin naves heyoko hitashe uriha kudin ves bassa arangala kudin na washe inhiya kurati Mate
ಸಿಫಾಂಗೆ ಮಾ ಗೇಟುಗೆ ಡ್ಯೂಟಿಗಾ ಹುರಿ ಶಹೀದ್ ಕೋಪ್ರಲ್ ಹುಸೇನ್ ಆದಮ್ ಏನಾಗೆ ದೀನಿ ಅದಿ ಕೌಮಿ ವಾಜಿಬ್ ಅದಾ ಕುರಮುನ್ ದಣಿಕೊಂ ದುಶ್ಮನುಂಗೆ ಬಡೀಗೆ ಹಮಲಾತಕೊಂ ಶಹೀದುವೆಗೆಂ ಏನಾ ಹುರಿ ಸೆಂಗರುಗೆ ತೆರೆಯ ವೆಟ್ಟಿಜ್ಜೆ ಡಿಫೆನ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟರುಗೆ ನ್ಯಾಬ್ ಹೋದು ಮಧ್ಯ ನಿರ್ಭವೆರಿನ್ ದಿಂಗ್ ಹಮಲಾಗ ಶಹೀದ್ ಲೆಫ್ಟಿನೆಂಟ್ ಕುಡನವಿ ತುತ್ತು ಮಣಿಕು ಶಹೀದುವೆಗೆಂ ವೆಟ್ಟುನಿ ಮೀಮಲಿಫ್ ಕಿಂಬಿಗಸ್ತೊಶುಗೆ ದೊರಾಶಿ ಕುರಿ ಮಚ್ಚ ಮಾಲೆತೆರೆ ಬೆಲೆಹೆಟ್ಟುಮ ಝೋನ್ ಡ್ಯೂಟಿಗ ಅವಳುನು ಶಹೀದ್ ಸಾರ್ಜೆಂಟ್ ಕುಡ ಆದಂ ಕುಡ ತುತ್ತುವ ಶಹೀದ್ ಕೋಪ್ರಲ್ ಹುಸೇನ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸಿಫಾಂಗಿಯ ಅಣ್ಣನಿ ಕೊಂ ದುಶ್ಮನು ಬಡಿಜಹ ಶಹೀದ್ ಕೊಲ್ಲಿ ಮೀನ್ ಕೊಮ್ಮೆ ಶಹೀದೆಗೆ ಲೆಯಾ ಫುರಾಣ ವಗುಫ್ ಕುರಿ ಮ್ಯಾವಿಗಂವ ಇಸ್ಲಾಂ ದೀನಾ ಮಿ ಲೊಬ್ಬೆತೆ ಕೌಮಟ್ಟಕ ಅಳ್ಗೊನ್ ಮೆನ್ ದಿವೆಹೀಂಗೆ ಮಿನಿಮಂ ಕಮಟ್ಟಕ දෙන් ඔන්නානේ නොවැම්බර් තිනෙගේ ශරෆ්ගේ ખાસ අඩන හවාල් කොදෙවමා නොවැම්බර් තිනෙගේ ශහීදුන්ගේ ආයිලාතකන් අඩන හවාල් කොදෙවුම් ඒක ෆෝගා දිවේ රාජ්‍යයේ ජත රයිසුල් ජම්හූරියා අදි සිෆාන්ගේ එම්බ මතිවරියා ડોક્ટર මොහම්මද් මුයිස්ගේ වාහක ෆොර දෙකෙවුම් නන්තන් යලාන් කොදෙබානි රයිසුල් ජම්හූරියාගේ ඔෆිහුගේ සෙක්‍රටරි ටු ද ප්‍රෙසිඩෙන්ට් ඔන් corporate service අල්ෆාදිල් හුසෙන් ආමිර් बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम देव राज्य के इज़्ज़त तेरे रईसुल जमहूरिया अदि सिफांगे में मती वरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ एमन फ़ान गाम खबलूं मैडम साजिदा मोहम्मद निशान काजी के इज़्ज़त के वरिया रईस अल-उस्ताज़ मामून अब्दुल क़य्यूम रईसुल जमहूरिया के नायब अल-उस्ताज़ हुसैन मोहम्मद लतीफ़ रईतुं के मजलिस इज़्ज़त रईस अब्दुर्रहीम अब्दुल्ला दौलतुं इज़्ज़त लिबड़ा फावा एमहा बेफलुं वज़ीरों के मजलिस के मेंबरों रईतुं के मजलिस के इज़्ज़त तेरे मेंबरों नवंबर 3 का शहीद भी सिफां के बेफलुं के आयलातों के मेंबरों ना आमों के तेरे शहीद भी बेफलुं के आयलातों के मेंबरों दिवे ही दौलतों के स्पेरिंग जलसा वडान तिब्बे एमहा इज़्ज़त तेरे अदिमी जलसा दुरा गातुं बल्लवा अडवसव मुंगेंदवा एमहा बेफलुं अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू आदि देह राज्य के नस्र के दुआ के तहुनियाय हेदुंत जैसा वडांति पे वेमेहा इज़्ज़त तेरी नशा देह राज्य के लोबेति रयतुन्नं अरिस्कुरम आदि मियदु के मिजलसा के प्रोग्राम का हिमने एम मुहिम एकम की देम्मे तिये वडाने फदांग नवंबर 3 के शरफ के खास अड्डनया नवंबर 3 के शहीद भी सिफांग के बेकलों के हदान अरवा अड्डनया एदुवा आमों के तेरे शहीद भी बेफलों के हदान अरवा अड्डन एरो नमस्ते कड्डिह अब्ब नहरुगे नवंबर मोहगे तिम्मन दुवहु बेरुगे कुली सिफांग बयकु राज्य दिन नुरक्कातेरि बिरुवनि उदुवानी हमलाय गुळिगें मावेगे मा इस्लाम दीना दिविह कौमगे मिनिवंकमा सियादत नगाला राज्य हिफमत कुरी मसक्केत्त नाकामयाब कोल्लुमुग एरुगे रईसुल जमहूरिया निशान काज़ीगे इज़्ज़तुगे वेरिया अल-उस्ताज़ मामून अब्दुल क़य्यूम मांगल्लाहु वाक़िफ़ुलाहुगा हिकमत तेरि कमाई विष्णु तेरि कमाईगा एलुबि मुहिम हरुदना फियवल्तका अदे मिफान कुरेबि तौरीफ हक्क मसक्के पुर्तोगे अगु दिवे ही दौलतुं वजन कुरेबु गोतुं एमनिफान नवंबर 3 के शरफगे खास अड्डने गेरुमा रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ निम्मेबि हमयायकु एदुवहोगे हमलागा सिफांग तेरे शहीद अब्बे कलुं दिवे कौमट्टका कुरेबि जिहाद की राज्य दिवेंहा हिदको अबदु में जिक्रा आ कुरेबेने मतवेरि जिहाद कम बुमा ए शहीदुंगे हदानशा एदुवहोगे हमलागा आमुंगे तेरे शहीद बेफुल्नकी वेस एबेफुल्गे हदांतंग अबदट्टका अवगुन मेंगे हित्तकुगा आबे आदावाने हदांतके कम बाती एबेफुल्गे हदान वेस दिवे दौलतुं अड्डने गेरुमा रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ निम्मेबि मी शरफगे खास अड्डनिया हदानी अड्डन फरमा कुरेवी सिफांगे वर इखलास तेरे खिदमत के कुरब्वा मिहार रिटिया कुरब्वा फावा अदि मिहार रईसुल जमहूरिया गफी होगा डिज़ाइन कंसल्टेंट के मकाम का हुन्ने भी ब्रिगेडियर जनरल रिटायर्ड अब्दुल मतीन अहमद आदि मियाँ हिसाब निशान काजी के इज़्ज़त के वेरिया रईस अल-उस्ताज़ मामून अब्दुल क़य्यूम नवंबर 3 के शरफ के खास अड्डन एरुमशा
ಶಹೀದ್ವಿ ಸಿಫಾಂಗೆ ಬೇಕಲುಗೆ ಹದಾನಂ ಅರ್ವ ಅಡ್ಡನೆಯ ಅದಿ ಆಮುಂಗೆ ತೆರೆ ಶಹೀದ್ವಿ ಬೇಫುಳುಗೆ ಹದಾನಂ ಅರ್ವ ಅಡ್ಡನ ಆಯ್ಲಾಗೆ ಬೇಫುಳ್ನಂಗೆ ಎರುಮ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಜುಗ ಅರಿಹುಗ ವರಂ ಅದಬೆರಿಕಮ ಎಕುಗ ಧನ್ಯವಾದ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಮಿ ಶರಫ್ ಅರ್ವಾನಿ ಸ್ಟೇಜ್ಗೆ ತಿರಿಗ ಹುಣ್ಣವಾಗ नवंबर 3 के शरफ के खास अड्डनिया हवाद वडान देवुमा निशान काजी के इज्जत के बेरिया रईस अल उस्ताद मामून अब्दुल कय्यूम गारी होगा वरंग अदबर कमा का दानवा नवंबर 3 के हमला के सबून राज्य के तब्बे को शहीद वे राज्य के अमान कमा सलामत वरबड़ लोड़ में अरा बड़े तिगलुन तक लिबुन में हासा का निशान काजी के इज्जत के बेरिया रईस अल उस्ताद मामून अब्दुल कय्यूम देख के भी साबित कमा रही तुंगे हक़ुगा एलो भी दूर विष्णु फुलुगे फियबर्तकी तवरीफ हक्कु मसक्के पोल्तक फियबर्तके अदे नवंबर 3 के उदवानी हबद हिंगिता 30 हैंगाहरु फहुं एमेक फान गागुहुरी मसक्के पोल वजन को दिवेहि दवलतुं खास शरफ मियदो एरुवे खं एई एमेक फान गे मे खिदुमे कौमी फेंबरेगा वजन को रबा कमुगे अलीगद हिक्के रईस जमहूरिया अगर होगा फोटो फुल का बायोडा देवमा रईस अल उस्ताद मोहम्मद तक़य्यूम के दरिका बोलों दुनिया मामून शाह दरिका मोहम्मद कसान मामून शाह दुनिया मोहम्मद के फिरका शुएब मोहम्मद शाह दानवा शुक्रिया देंगुन्नानी नवंबर 3 का शहीद हुई सिफांगे बेफुल के हदान अरवा अड्डा नेरुं एबेफुल के नमफुल्तंग अवगुण मी धन्यवादनी सिफांगे का एबेफुल खिदमत करे भी मुद्दत के तरतीबुं आयलाग बेफुल न रईस जमहूरिया अड्डा अरवानी स्टेज मते शहीद सर्जेंट कुड़ादनुगे कुड़तुत्तु आयलाग फ्रातुं अड्डने हवाल वडान नवानी शहीद सर्जेंट कुड़ादनुगे कुड़तुत्तु के दरिख बलुं फातमत जूलिया शहीद सर्जेंट कुड़ादनुगे कुड़तुत्तु की एवगुतु सिफांगे बेरिंगे भी कोम्मे मसक्कते इखलास तेरिकमा वफा तेरिकमा हिबा कुरे भी बेफड़े शहीद सर्जेंट कुड़ादनुगे कुड़तुत्तु फाह कुरेफा बनी कौमी खिदमत वरबोडु इसकमे देवी सिफबंत नमूना बेफड़े गोतुग सर्जेंट कुड़ादन के कुड़तुत्तु शहीदुवी दुश्मनु सिफांगे मा मरकज़ हमलदे फेशुमायकु एकमुगे मालूमा साफ कुरबमु मेज़्यारे मगुन साकलगा सिफांगे वडा नमनिकों दुश्मनु दिन बड़ी के हमलायका वजन अरागिन शहीद वीर उमर फलकी 40 नुवाहर सिफांगे खिदमतुगा उलुवाता एर हतावि सहर वेज्जे मियाँ साबुं रईस जमहूरिया गरीबा फोटो फ्ले निंगुमा स्टेज बड़ा देगुमा शहीद सर्जेंट कुड़ादनु के कुड़तुत्तु के आयलागे हम बेफुण दन्नवाला सर्जेंट कुड़ादनु के कुड़तुत्तु शहीद निब अमिकबलुं मरियम हबीबा काफ दरिकबलुं मरियम अलेना हाशिम काफ दरिकबलुं आयशत हनान हाशिम दरिकलुं अहमद मुआज काफ़ दरिकलुं मोहम्मद आयान बिन मुआज काफ़ दरिकलुं सऊद बिन मुआज
Darikalu Sergeant Hassan Samir. Hassan Samir Gamikabalu Nasrina Jamil. Darikalu Darikabalung Amna Sanag Firikalu Muhammad Nizam. Kafa Darikabalung Aisha Sheen bint Nizam. Kafa Darikabalung Fatmat In Nizam. Kafa Darikabalung Mariam Leen Nizam. Darikabalung Aishat Nadia. शुक्रिया। शहीद लेफ्टिनेंट कोडाने भी तुत्तु मनिक आयलाग फरातुं अड्डने हवाल वडा नवानी शहीद लेफ्टिनेंट कोडने भी तुत्तु मनिक शहीद इब्र इन्ने भी अमिका बलूं फरीदा हुसैन शहीद लेफ्टिनेंट कोडने भी तुत्तु मनिक की अमील नफ्सवरे दिबे कौम इस्कुरव्वा अमील फुराने बेल्ले मन्नति दुश्मनुन्ना कुर्मति लेब्बी हिब्बरु गदा फाहुलवाने एरो शहीद लेफ्टिनेंट कोडने भी तुत्तु मनिक की सिफांगे बरिया गनाब अदि मिनिस्टर ऑफ डिफेंस मिनिस्टर सेक्रेटरी गनाब ऑनरेबल इलियास इब्राहिम के खार कोलुगे ड्राइवर विस में दुश्मनु माले ngara सिफांगे हमला दे याडु बड़ा तुमाइको शहीद लेफ्टिनेंट कोडने तुत्तमनि अवश्य बडाती सिफांगे बेरिया गनाब दिरि उळुबा मच्चं गोळि किबिगस्तोसगे बडा नेउमा कोडने तुत्तमनि शहीद वी सिफांगे बेरिया गनाब दिफा करेउमा मच्चं गोळि किबिगस्तोसगे बान्नवं उळुबनिको दुश्मनुन दिन बडीगे हमलाइग शहीद विरो मुफलकी फांसा सेंगहरु सिफांगे खिदमतुगा एरो खिदमत करवं गेंदवाता सतार आहार वरे दिगमुदते बेच रईस जुमहूरिया गरीबा फोटो फ्रेम निंगोम स्टेज बड़ा देबुमा शहीद लेफ्टिनेंट कोडने तुत्तमनि आयलाग एहम बेफुण धन्यवादं दरिकबलुं सामिहा मूसा दरिकबलुं इब्राहिम नाशिद दरिकबलुं हसीना अहमद दरिकबलुं फातिमा तस्नीम इब्राहिम नाशिद अमिकबलुं आमनत हमीदा काफ दरिकलुं आलिफ इब्राहिम नाशिद काफ दरिकलुं अमन इब्राहिम नाशिद काफ दरिकबलुं नशवा इब्राहिम काफ दरिकबलुं मरियम याना मुहम्मद काफ दरिकलुं यूसुफ युवान मुहम्मद अदि अहमद असलान इस्माइल शुक्रिया। शहीद कोपरल हुसैन मोहम्मद आयलाग फरातुं अड्डनिया हवाल वडा नवानी शहीद कोपरल हुसैन मोहम्मद के दरिकबलुं आयशत शसलीना दिवेहेंगे मीडियमंकमा सियादत नगालुम दिन नुरक्कातेरी निर्बबरी उदवानी हमला दिन फशीर शहीद कोपरल हुसैन मोहम्मद उड़ुबी जोन ड्यूटी का हुसैन मोहम्मद शहीद भी दुश्मनु सिफांगे में मरकज़ं हमला दिन फशुमाए को बास्कल के सिफांगे वडान मेडिको बड़ी के हमला आएगा वजन अरागे कोपरल हुसैन मोहम्मद शहीद बगे बेट्टी बडान फाबानी नवंबर 3 फतेह मुलियागे महगेट कुरमतिंग मेज़ारे मग शहीद कोपरल हुसैन मोहम्मद की बिस कौमी खिदमत वर बुडंग इसका देवी
uluma akhlaqa suluku warar rangala devara hibbaru gada befle shahid wiru murflaki tiri sangaharu sifange khidmatuga satara harwe gintu ulu bafave rais jumhuriya garihuga photo frame ningama stage badan deuma shahid corporal hasan muhammad ge aila ke hem befulna dannawala darikalun ahmad rashid kafa darikalun ashfaq rashid darikambalun amnat rashida kafa darikambalun aishat ana rashid kafa darikambalun asilat rashid आशित रशीद के फिरकल मोहम्मद आयमन मुनिकाफ़ा दरिकबलुं आरा बिंत आयमन मुनिकाफ़ा दरिकबलुं आशा बिंत आयमन काफ़ा दरिकबलुं आनिसत रशीद अशफाक रशीद गामकबलुं आयशत यशफा अब्दुल हन्नान काफ़ा दरिकबलुं मरियम सादा काफ़ा दरिकबलुं शेखा रशीद काफ़ा दरिकबलुं मोहम्मद फुयाद सौदिक अदि दरिकबलुं इब्राहिम रशीद शहीद कोपरल मोहम्मद इब्राहिम आयलाग फरातुं अड्डनिया हवाल वडान्नवानी शहीद कोपरल मोहम्मद इब्राहिम बोडबेबे विदालवा बेफड़े कमवा सर्जेंट मेजर ऑफ MNDF अदनान अली शहीद कोपरल मोहम्मद इब्राहिम की अमील नफ्सवरे दिविह कौम इस्कुरव्वा अमील फुराने बेल्ले मन्नति दीना कौम के दिफाउगा दुश्मनुना कुरमत लेवुमगे हिब्वरा वरगद अजुमुगा इसनंगवा शहीद भी हिब्वरगद पहलवाने दुश्मनु सिफागे हमददे फेशुमायकु रद्दुगा हमला दिनुव मसेके कुरेबि हिब्वरुगद सिफांगे तेरेगा शहीद कोपरल मोहम्मद इब्राहिम हिमिनि वडान्नबि कोपरल मोहम्मद इब्राहिम शहीद भी सिफांगे रेकी पेट्रोल बेर नुकुमडान्नबि टीमुगा फुल सफीहुगा गेटुं बेर नुकुमडान्नबि तनु दुश्मनुंदि बडीगे हमलागा वजन अरागे शहीद वीर उमरफलकी एत्तिरे सहरु सिफांगे खिदमतुगा उळुबाता एर अंगहर वेच्च शहीद सर्जेंट आदम नसीर आयलाग फ्रातुं अड्डनिया हवाल वडान्नवानी सर्जेंट आदम नसीर शहीद वीर इंडबि अमिकबलुं फरहाना आदम नवंबर तिम्मनदुवहु हमलादि वगुतु शहीद सर्जेंट आदम नसीर हुन्नबि सिफांगे मा मरकजुगे एतेरेगा दुश्मनुं सिफांगे हमलादे फेशुमा एकु रद्दुगा हमलादे मसेके कुरेबि हिब्बरुगदे सिफांगे तेरेगा शहीद सर्जेंट आदम नसीर हिमेनि वडान्नबि शहीद वी रेकी पेट्रोल बेर नुकुमडान्नबि टीमुगा फुल सफीहुगे गेटुं बेर नुकुमडान्नबि वगुतु दुश्मनुंदि बडीगे हमलागा वजन अरागे सर्जेंट आदम नसीर शहीद गे वेट्टि वडान फवनी सिफागे मा मरकजुगे इरु उतुरु खना दिमां बणेरेगे हिंगुमुगा फुल सफीहुगे फार कार्य शहीद वीर उमर फलकी अशावि सहरु सिफागे खिदमतुगा अंग अहरु उळुवा फावे शुक्रिया शहीद कोपरल अब्दुल जुबैर देम्बे मि जलसागा तेबे खुंड फेनवडाने मि हुश हेलुमु शहीद कोपरल अब्दुल जुबैर गे मतिवेदि जिहाद तमसील बगे हिंगेज शहीद अब्दुल जुबैर आयला फरातुं अड्डनिया हवाल वडान्नवानी शहीद कोपरल अब्दुल जुबैर गे दरिकलुं इस्माइल शनून अदि दरिकबलुं मरियम वफिया शहीद कोपरल अब्दुल जुबैर शहीद भी रईस जुम्हूरिया गफीह को उत्तर फरात के हुलाउं गेटुगा ड्यूटी यम हुन्नमनि को दुश्मनुंदि बडीगे हमला एक्का
शहीद कोपरल अब्दुल जुहैर फाह पुरिफा वनी कौमी खिदमत बरबड़न इसकन देवी सिफावंत नमूना बेफड़े गोतुगा अदि उलमा अखलागा सुलूक वर रंगल वरं हिबरगद बेफड़े गोतुगा शहीद रुमुफकी तेत्ती सहर सिफांगे खिदमतुगा फस सहर उलुबाफाबे रईस अलीहुगा फोटोगा बैर बना देवुमा काफत दरिकदुं अब्दुल हकम इस्माइल धन्यवाद शुक्रिया शहीद कोपरल मोहम्मद हसन आयलाक फरातुं अड्डने हवाल वडानवानी शहीद कोपरल मोहम्मद हसन के दरिकलुं अहमद असलम नोबर तिने के नुरकातिर दुआनी हमदादी वगुत शहीद कोपरल मोहम्मद हसन हुन्ने भी सिफा के मामरकस के तरीका शहीद कोपरल मोहम्मद हसन की अमिल नफ्स बोरे दिबह कौम इसकुरवा अमिल फुराने बेल्ल मन्नति दीना कौम के दिफाव का दुश्मन ना कुर्मति ले भी हिबर को दफलवाने दुश्मनों सिफा के हमदा दे फेशुमाए को रद्दुगा हमदा दे मसके करे भी हिबर को सिफा के तेरेगा शहीद मोहम्मद हसन हिमन वडान भी कोपरल मोहम्मद हसन शहीद भी सिफा के नकी पेट्रोला बेरा नुको वडान भी टीमुगा फुल सफी हो गेटुम बेरा नुको वडान बगुत दुश्मनों दिन बड़ी हमदा आएगा वजंगरागे शहीद वीर उम्र फलकी आशावी सहर सिफांगे का हतर वहर खिदमत कर वाफाबे रईस जुमहूर होगा फोटो फ्रे नंगवा स्टेज बना देवमा शहीद कोपरल मोहम्मद हसन के आयला के हम बेफुन धन्यवाद काफ दरिका बलूं शफा अहमद काफ दरिका बलूं फातमुत शैनी अहमद अहमद असलम गामी का बलूं शनुना मोहम्मद काफ दरिका बलूं मारियन शैलीन अहमद काफ दरिका बलूं आयशत शैली अहमद शुक्रिया शहीद कोपरल हुसैन आदम आयला फरातुं अड्डने हवाल वडानवानी शहीद हुसैन आदम के इब्ने फाकोको अब्दुल रशीद आदम नोबर तिने के नुरकातिर दुआनी हमदादी वगुत शहीद कोपरल हुसैन आदम हुन्ने भी सिफा के मामरकस के उतुर फरातुगा अमीर अहमद दगन हुन्ना मा गेटु के ड्यूटी का दुश्मनों सिफा के हमदादे फेशुमाए को दुश्मन ना देकोलंग एम्मे फुर्तम रद्दुगा हमदा देबा सिफा के मामरकस दिफा करवा मसके करवे बेफलकी शहीद कोपरल हुसैन आदम दुश्मनों सिफा के मा गेटु वगत मकुरी मसके हुट्टुवा दुश्मन ना देकोल जिहाद करवम शहीद कोपरल हुसैन आदम मेदवडान नबी सिफा के मा गेटु के हुलंग फरात का होरी सेगारो के तेरिया कोपरल हुसैन आदम शहीद भी सिफा के मा मरकज दिफा कुरमा जिहाद कुरम गेंदवनकम दुश्मन शहीद कोपरल हुसैन आदम आमास को दिन वरगद हमला तवगा शहीद रुमफलकी एम भी हारो एर सिफा के खिदमत कुरम गेंदवाता हतर हर विच शुक्रिया देंगोना नवंबर 3 के दुआनी हमला का आमों के तेरे शहीदों के हदान अरवा अड्डन एरवुं शहीद इस्माइल हलीम आयलाक फरातुं अड्डने हवाल बडानवानी इस्माइल हलीम शहीद वीर इन हम कबलों समीरा अली इस्माइल हलीम शहीद भी नवंबर माह के तिमन दो के फतेह दिव्य राज्य गाडु होळु मट्टका योफी हो के थलदन निंके उमा बडेर के बडानमनिको दुश्मन दिन बड़ी के हमलाएगा शहीद इस्माइल हलीम वेर हुन्ने भी दिव्य राज्य गाडु ऑपरेटर के मकाम का शहीद वीर उमर फलकी 30 पसार रईस जुमहूर गरीब का फोटो फ्रेंडिंग के स्टेज बना देवमा शहीद इस्माइल हलीम के आयदा के हम बेफुन धन्यवाद दरिकलुं हादिन मुसद दरिकलुं खनीन मुसद
शुक्रिया। शहीद इब्राहिम हमीद आयदाग फ़रातुन अड्डने हवाले बड़े अन्वानी शहीद इब्राहिम हमीद के इब्न फ़ाबेबे अहमद हमीद शहीद इब्राहिम हमीद की कुड़ीबर के दंडुका नाम मशहूर फुटबॉल कुलन तरिए यंगस्टर क्लब कुड़ोम गेंदेवी हुनरवेरी गोल कीपर इब्राहिम हमीद शहीद भी नवंबर मोह के तिम्मन दो फतिहु हेमवेर दंड प्रैक्टिस बड़ागत मटका गेन नुको बड़ागे माफन बगीचा के इरुतुरु कम्मच्चा हमें बड़ा नवतना इस्लाम मरकज़ कार्यगा हरकत दुश्मन दिन बड़ी के हमदायक शहीद वीर उमर फ़की 22 सहर। शुक्रिया। शहीद उमर अहमद चांदनी के आगे हालिफ दिद्दु आयलाग फ़रातुन अड्डने हवाल वडानवानी शहीद उमर अहमद के दरिकलुं अहमद सलीम शहीद उमर अहमद की दुश्मनों सिफाएंगे मैं मरकज़ हमद फ़शीर इस्लामी मरकज़ के ड्यूटी का हुन्ने भी गाड़े एदोह के हबीर इस्लामी मरकज़ नुकुन्ने बगुत दुश्मनों बड़ी बिरुदक्का रहीन पोगे एमवी प्रोग्रेस लाइट का गेंदियरो एबोट हुट्टू मट्ट का दिन हमदा के तेरेगा उमर अहमद शहीद भी नवंबर मोह के हबनत बहु एर उमर फ़की 40 फसार रईस जुम्हूरिया गाड़ी का फोटो फ्रेम नेंगमा स्टेज बड़ागे देवुमा शहीद उमर के आयदागे एम बेफुन धन्यवाद दरिकलुं मशहूद उमर दरिकलुं अब्दुल सईद। शुक्रिया। शहीद अहमद लबीब आयलाग फ़रातुन अड्डने अहवाल बयानवानी शहीद अहमद लबीब के दरिकलुं मोहम्मद शरीफ शहीद अहमद लबीब की चांदनी में अशार नंबर फ़िहारा के मैनेजर ए फ़िहारे दुश्मनों बैक वदे अहमद लबीब रहीन कुरी अदि दुश्मनों माल दो को फिलंदियुम मसक्के कुरीर कंडुफेरोन एमवी प्रोग्रेस लाइटुगा शहीद अहमद लबीब गेंदिया अहमद लबीब शहीद भी रहीन सलाम कुर्मटका एमवी प्रोग्रेस लाइट हुट्टुमा तकुरार को इंजार दिनु बस मडुनु को रहीन नायको दुबमु गेंदियरो एबोट हुट्टु मटका दिन हमला हुगा अहमद लबीब शहीद भी नवंबर मोगे हवन दो एर उमर फ़की 50 देहर रईस जुम्हूरिया गाड़ी हुगा फोटो फ्रेम निंगम स्टेज बड़ान देवमा शहीद अहमद लबीब के आयला के हम बेफुल्न धन्यवाद दरिकबलुं ऐशत अज़रा दरिकलुं अली शरीफ। शुक्रिया। शहीद इब्राहिम हुसैन आयलाग फ़रातुन अड्डने हवाल वडानवानी शहीद इब्राहिम हुसैन के दरिकलुं मोहम्मद हनीफ शहीद इब्राहिम हुसैन की नवंबर मोह के तिम्मन दो इस्लामी मरकज़ फ़तिस नमात बड़ाने बेफड़े दुश्मनों के हमलात का गुड़गें इस्लामी मरकज़ का गिनेर तक बंदें इन्ने मफ़हु नुकुन्ने बगुत दुश्मनों बड़ी बिरुदक्का रहीन को के दुश्मनों माल दो को फिलम मसक्के कुरीर कंडुफेरोन एमवी प्रोग्रेस लाइटुगा इब्राहिम हुसैन गेंदिया इब्राहिम हुसैन शहीद भी रहीन सलाम कुर्मटका प्रोग्रेस लाइट हुट्टुमा तकुरार को इंजार दिनु बस मडुनु को रहीन नायका फिलम दुबाती दिन हमला के तेरेगा प्रोग्रेस लाइटुगा शहीद भी नवंबर मोह के हवन दो एर उमर फ़की 50 देहर रईस जुम्हूरिया गाड़ी होगा फोटो फ्रेम निंगेवमा स्टेज बड़ा देवमा शहीद इब्राहिम हुसैन के आयला के हम बेफुन धन्यवाद काफ दरिकलुं इब्राहिम हमीद काफ दरिकलुं हानिफ इम्तियाज़। शुक्रिया। शहीद अब्स्तार आदम
ආයලාක් ෆරාතුන් අඩ්ඩනේ හවාල වැඩන්නවානි ශහීද් අෆ්ස්තාර් ආදම්ගේ දරිකලුම් මුහම්මද් රියාස් ශහීද් අෆ්ස්තාර් ආදමකී නොවෙම්බර් මහෝගේ තිම්මන දුෂ්මනුන් සිෆාගේ මා මර්කසන් හමලදෙන් ෆෙෂීරු ඉස්ලාම් මර්කස්ගේ ඩියුටිගා ಹುන්නේ වචර් ඒ සරහද්දුගා දුෂ්මනුන් හරකාතේ රොමුන් දාති ෆතිස් නමාත් කොරබාගේ මිස්කතුන් ෆාබා වඩා නොගෙන්නබි ගිනෙත්තකේ වන්දින් ඉන්නේම ෆහු එදෝ හබීරු ඉස්ලාම් මර්කසුන් නුකුන්නේ වගතු දුෂ්මනුන් බඩින් මිරතක්කාගෙන් රහීනුකො කණු ෆේරුන් ප්‍රෝග්‍රස් ලයිටුගා අෆ්ස්තාර් ආදම් ගෙන්දියා අස්තර ආදම් ශහීද් කොල්ලි අයින්ස් ගෝදාවයි ප්‍රෝග්‍රස් ලයිටා කාර්ය කරුමු ಹುಟ್ಟು මට්ටක ඉන්සාර් දිරුමු ගොතුම් අස්තර ආදම් ශහීද් කොල්ලි නොවෙම්බර් මගේ ෆස්සර දුහු ඒර උමර් ෆලකි සාරිස් නුවාහර ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಗಾರಿಹುಗ ಫೋಟೋ ಫ್ರೇ ನಂಗವಾ ದೇಬುಮ ದರಿಕಲ್ ಅಹಮದ್ ಇರ್ ಬಾಷದನ್ शहीद अब्दुर्रहमान आदम आयलाक फरातुं अड्डने हवाल वडन्नवानी शहीद अब्दुर्रहमान आदम के दरिकलुं मोहम्मद तौफीक शहीद अब्दुर्रहमान आदम आमुनमुन दन्नवानम दिरिमा अब्दुर्रहमान की दुश्मनुं सिफा के बामर कसन हमदे फेशीरु माशिद सुल्तान मोहम्मद तकुरफन आजम का फतिस नमाद वडां होने बे मिस्कित के इमाम इस्लाम मरकज के सरहद का दुश्मनुं हरकत रुम दाती मिस्कितुं फाबा वडा नुगन्ने बे गिनेरु तके बंदे मिस्कित का इन्ने मफहु एदो हवीरु इस्लाम मरकज नुकुने बगतो दुश्मनुं बाडी मिरदक्कागे एमवी प्रोग्रेस लाइट का रहीन कोगे गेंदनिको प्रोग्रेस लाइट हुट्टू मट्ट कादिं हमलाक तेरेगा अब्दुर्रहमान आदम शहीद भी नवंबर महोगे हवन दुहु एर उमर फकी 50 तिंग हारो रईस जुमरा गारियो का फोटो फ्रे नेंगम स्टेज बडान देउमा शहीद अब्दुर्रहमान आदम के आयलागे एहम बेफुन दन्नवाला दरिकबलु मरियम तौफीका दरिकबलु उसामत तौफीक शुक्रिया शहीद अहमद रशीद आयलाक फरातुं अड्डने हवाल वडानवानी शहीद अहमद रशीद के दरिकबलुं आमिनत अहमद शहीद अहमद रशीद की टैक्सी ड्राइवर नवंबर माह के तिम्मन दुह के फतिह बडीगाडु विमुन दाती वेगेंगुळे गोते बल्वाले उम हेम्बे रुमेनी अहमद सलीमा अहमद रशीद देबेफुन मोटरसाइकिल का वडानबी अहमद रशीद इन्नबी साइकिल का फहतुगा खानेशन हिंगमा हिसाब वडानबी एमवगात बि दुश्मनु अहमद रशीद अहमद सलीमा देबेफुन दुगोमुगे दे साइकिल दिमा बडीज हुमायको अहमद रशीद गा कोಳ वजंगेरी अहमद रशीद शहीद वगे बेट्टी वडान फवनी फाशना बिल्डिंग गा हुना या मोल्ड सफी के कुरिमच्चा एर उमर फलकी सौबी सहर रईस जुमहूरिया गारियो का फोटो फ्रेम निगम स्टेज बडान देउमा शहीद अहमद रशीद के बुने फादत खदीजा इब्राहिम दन्नो अरे खदीजा इब्राहिम की अहमद शेख शुक्रिया शहीद हसन ज़रीर आयलाक फरातुं अड्डने हवाल वडानवानी शहीद हसन ज़रीर बोडबे विदाड़ा बेफड़कम फातमत रियासा शहीद हसन ज़रीर की एमवी प्रोग्रेस लाइट के सीमने हसन ज़रीर शहीद भी प्रोग्रेस लाइट का दुश्मन रहीन को गेंदे अमीहुना होगा टेररिस्ट फिलन ततुर को दनिको रहीन सलाम कुरमट का प्रोग्रेस लाइट हुटमा तकरार को इंजार दिनों बस मडन को रहीन होगा फिलन दुबाती एबाउट हुट्टू मट का प्रोग्रेस लाइट दिन हमला तेरेगा हसन ज़रीर शहीद हुई नवंबर में हवन दो एर उम्र की भी हारो रईस जुमहूरिया गारियो का फोटो फ्रेम निगम स्टेज बडान देवमा शहीद हसन ज़रीर बोडबे विदाड़ा बेफुल का बाबा फातमत खलीला फातमत शौशाद ज़मीर अली मशहूद अब्दुल्ला दन्नवा
शुक्रिया। शहीद जवाद उमर आयदा अफरातुं अड्डनिया हवाले वडानवानी शहीद जवाद उमर बोरबे बिदावा बेफ्रेकमवा अली अल्सन शहीद जवाद उमर की हुलिया मालिया देमे दुवा फ्रोड दोनी के फालुवरिये दुश्मनु मालिया हवाले देमु गेंदियरु माले के फलतरेगा होरी उर्दोनी फहरुं मीहु रहीन कोगें कनीर हुकुम जमा कुरियरु शहीद जवाद उमर की एगोतुं के सरहद गेनिस कनीर हुकुमगा असीरु के कुतुगा बाति बाफा मीहु तरेगा ही मैंने कुजे जवाद उमर शहीद हुई बोला वजन गरागी जवाद शहीद वीर उमर की 16 हर रईस जुम्मूरिया गाड़ी का फोटो फ्रेम निंगम स्टेज बढ़ाए देगा शहीद जवाद उमर बुरबे बिदावा देबे फुल कमबा आयशा शमला आशा फातुन तिफ्का आदम तौफीक अशा इब्न इफा कोको आदम तौफीक अशा आदम तौफीक आमिक कबलुं मरियम आवेत दन्नम शुक्रिया। शहीद हुसैन अब्दुर्रहमान दोमनिक आयदा अफरातुं अड्डने हवाल वडानवानी हुसैन अब्दुर्रहमान शहीद वीर इन्ने बाम कबलुं मूमिना अब्दुल्ला दोन दन कबलुं आमनत मुहसिना शहीद हुसैन अब्दुर्रहमान की मसवरिये एदो दुश्मनु माले अंगरा हमदा दिंगिर शहीद हुसैन अब्दुर्रहमान हुन्नबी माले मस्मार केटा दिमा फलतरेगा महद्दा दीफुशी कोई दोनीगा दुश्मनु हमदा दिन फेशमा गुलिगें एरे फतिहु दोने के बीहु मसके कुरी अबह फुरागे रशद दियुमा शहीद हुसैन अब्दुर्रहमान हुन्नबी दोने की दिरबा कोलगा वला देम्मे एदोने फुरिया नुदी हुट्टु मट्टका दुश्मनु के बीह को जही बडीगे वजने हुसैन अब्दुर्रहमान के खरंगरा जखम बडागे इतुर फरवा राज्य बेरे गेंतंग हम जैफा वनी को हुसैन अब्दुर्रहमान शहीद वफावनी नवास्ते कड्डी हब्ब नहरुगे डिसेंबर मोहगे 22 सन दो होगरे शहीद उर्मुफकी हद्दी आहर शुक्रिया। मियाँ साहब नस्ल के दो मुनासबत का दिवस कौमा मुखातब करवा वाकुल देखमा इज़्ज़त रईस जमहूरिया आदि सिफा के मती वरिया डॉक्टर मोहम्मद मुईज़ गारी होगा वरंगा दर कमाई कौन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन। निशान गाजी के इज्जत के वरिया रईस उस्ताद मामून अब्दुल क़य्यूम रईस जमहूरिया के नायब उस्ताद हुसैन मोहम्मद लतीफ़ रईत मजलिस के इज्जत रईस ऑनरेबल अब्दुर्रहीम अब्दुल्ला दौलत के इज्जत लिबडान तिब्बे इज्जत तेरिंग वज़ीरुं रईत मजलिस के इज्जत तेरी मेंबरुं दिवेही फ़खुरेरी सिफ़ान नवंबर 3 के शहीदुई आइलातोगे मेंबरुं वडागें तिब्बे बेरुगाउं तोगे सफ़ीरुं दौलत के एक मकाम तोगे तिब्बे बेफुरुं वडागें तिब्बे एम्मेहा इज्जत तेरिंग नेशनल सर्विस के एम्मेहा बैवरिंग दिवेही लोब्वेती रईतुं अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू आदे मीगे तीरीस हैंगा हरु कुरिंग दिवेही कौम के मिनिवंकं गेल्लुवाल मट्टका देवनो दुवानी हमलाइन अल्लाह की राद फुला रहम फुला को सलाम वे मियदा हमिया मियादवी
අවුඩුමෙන් මියදු මිබාවා හෆ්ලාග එම්ම ෆුරතම සාවුඩු අවස්සේ ගන්නානි එකි වනත ලිබඩෑ නැවි බේෆුන්න මරහබා දෙන්නවම එගොතුන් ශරෆ්ගේ එම්ම මති ඉනාම් නුනි අහග්වරි බෑවරියා නිශානු ගාසීගේ ඉස්සතුගේ වෙරියා රයිස් උස්තාස් මම්මුන අබ්දුල් කය්යූම අවුණුගේ හිතුගේ එම්ම ෆුම්මිනුන් වරබ්බොඩ මරහබා යා ශුකුරු දන්නවා හම යෑකිව්ගා ශරෆ්ගේ අඩ්ඩන ලිබඩෑ නැවි සිෆෑන්ගේ ತೆರೆಗ ಎದು ದಿವೆಹಿ ಕೌಮುಗೆ ದಿಫಾವುಗ ಶಹೀದುವಿ ಆಯಿಲಾತವುಗೆ ಶಹೀದುನ್ನ ಅದಿ ಆಯಿಲಾತವುಗೆ ಮೆಂಬರುನ್ನ ಆಮ್ ರೈತುಂಗೆ ತೆರೆಂ ಶಹೀದುವಿ ಹುರಿಹಾ ಆಯಿಲಾತವುಗೆ ಮೆಂಬರುನ್ನ ಲಿಬಿಡ ಅಣ್ಣವಿ ಶರಫ್ಗೆ ಅಡ್ಡಣೆವ್ವೆಸ್ ಎಫರಾತಕವ್ವೆಸ್ ಹಮ ಹಗ್ಗು ಮರಹಬಾಯ ಶುಕುರು ಆಗುಡು ಅರಿಸ್ಕುರ ಆದೆ ದಿವೆಹಿ ಕೌಮ್ ಒಯಿಂಹಾದು ವಹಕು ದಿವೆಹಿ ಕೌಮ್ ಯದಾ ಹಮೆ ಗೆಣವುಮುಗ ದಿವೆಹಿ ಕೌಮುಗೆ ಮಿನಿವಂಕಂ ದಿಫಾವ್ ಕುರವ್ವ ಯದಾ ಹಮೆ ಗೆಣವುಮುಗ ದಿವೆಹಿ ಕೌಮುಗೆ ಮಿನಿವಂಕಂ ಸಲಾಮೆ ಕುರಮುಗ ಶಹೀದುವೆ ಹುರಿಹಾ ಅಬುತೋಲುಂಗೆ ಜಿಕುರ ತಾಬದ ದೆಮಿ ಒಣ್ಣಾಣ ಬುಡ್ತ ಕುರುಫಾಣ ದೊಂಬಂಡಾರಣ್ಣ ನವೆಂಬರ್ 3ಗೆ ಶಹೀದುಣ್ಣ ಆದಿ ಏಕಿ ದುವಸ್ವರು ಏಕಿ ಕಹಲ ಹಮಲಾತಕು ದಿವೆಹಿ ಕೌಮ್ ಸಲಾಮೆ ಕುರುಮುಗ ಅಮಿಲ್ಲ ನಫ್ಸವ್ರೆ ಕೌಮ್ ಇಸ್ಕುರವ್ವ ಕೌಮಿ ವಾಜಿ ವದಾ ಕುರವುಮುಗ ದಿವೆಹಿ ಕೌಮಟ್ಟಕ ಶಹೀದುವಿ ಕುರ್ಬಾಂವಿ ಹುರಿಹಾ ಅಬುತೋಲುಂಗೆ ಜಿಕುರ ಹಂದಾಂ ಕುರಾಣ ಮೀ ಕೌಮು ಫಖ್ರುವೆರಿ ಕೌಮಕ ವಣಿ ಎಹೆಂವೆ ಅಗುಣ್ಮೆನ್ನಕಿ ಎಬ್ಬೈ ವಂತ ಬೈ ಮ್ಯಾಬೆಗೆಂವ ಇಸ್ಲಾಂ ದೀನುಗ ಫಾದಿದ್ ಸಾಬಿಕೊಗೆ ತಿವಿ ಎಬ್ಬಹಕುಂ ವಾಹಕ ದಕ್ಕ ಎನ್ ನಸ್ಲಕ ನಿಸ್ಪೆವ್ವ ಎಬ್ಬಾವಂತ ಎಬ್ಬೈವಂತ ಬೈ ಮಿ ಕೌಮುಗೆ ಮಿ ಹಗೀಗೆ ಮಿ ದಿವೆಹಿ ವಂತ ಕಂ ಅಣ್ಣಾಂ ಒ ಜೀಲ್ತಕ ಫೋರುಕ್ಕೆ ದಿನುಮುಗ ಅವಡುಮೆಂಗೆ ಕೌಮುಗೆ ಅಬುತೋಲುಂ ಕುರವಿ ಜಿಹಾದುಗೆ ಮತಿಂ ಅವಡುಮೆಂಗೆ ಅಬದುವೆಸ್ ಹಂದಾಂಕೊ ಏಗೆಂ ಇಬ್ರೆ ಲಿಬಿಗಣೆ ಅಣ್ಣಾಂ ಒ ಜೀಲ್ತಕ ಅವಡುಮೆಂಗೆ ದರಿಂಗ ದಸ್ಕೊದ್ದಿ ವಾರತು ಕೊದ್ದೆಂಚೆ ದಿವೆಹಿ ಕೌಮೀಯತು ಇಯಾದಕೊ ದಿರುವ ಆಲಾ ಕುರಮ್ಮಿಚೆಹೆನಿ ಎಹೆಂವೆಗೆ ಅವಡುಮೆನ್ನಕಿ ಕೊಂ ಬೈಕ್ಕಮ ಅವಡುಮೆಂಗೆ ಕೌಮ್ ಮಿಯದಂ ಹಮೆಯ ಗೆಣವುಮುಗ ಮಸಕ್ಕೆಕ್ಕೊ ಮಿಯದ ಹಮೆಯ ಅವಡುಮೆನ್ನ ಹಮೆಯ ಗೆನೆಸ್ತಿರುಮುಗ ಕುರ್ಬಾನ್ ವಿ ಕೊಂ ಬೈಕ್ಕಮ ಕುರ್ಬಾನ್ ತಹೈ ಕೊಬ್ಯಾಕಂ ಅವಡುಮೆಂಗೆ ಜುವಾನುನ್ನ ಮುಸ್ತಕ್ಬಲ ಎಬಚೆಹೆ ದಸ್ಕೊದ್ದೆ ಎ ಮෑ ಮಕ್ಸದುಗ ಅವಡುಮೆಂಗ್ ದಿವೆಹಿ ಕೌಮಿಯತು ದಿರುವ ಆಲಾ ಕುರುಮುಗೆ ಮುಹಿಮು ಸಿಯಾಸತೆ ಕಂಡಾಳ ಮಸಕ್ಕೆ ಫೆಶಿ ಇರಾದು ಕ್ರವೀತಿ ಏಕಮುಗ ನತೀಜಾ ಫೆನ್ನಮುಗೆ ಬದೆ ಅವಡುಮೆಂಗ್ ಫೆಶಿ ಗಿನ ಮಸಕ್ಕೆತ್ತ ಏಗೆ ಫುರಿಹಮ ಕಾಮಿಯಾಬಿಯ ಹಮೆಯ ಮಿದಣಿ ಹಮ ಯಗೀನು ವೆಸ್ ದಿವೆಹಿ ಲೊಬ್ಬೆತಿ ರಯೀತುಂ ಏಕಂ ಬಲಾಗಣ ಏಕಮಟ್ ದೆವ್ವ ಫುರಿಹಮ ಎಬ್ಬಾರ್ಲುಮುಗೆ ಸೌಬುಂ ಕುರವ್ವ ಇತುಬಾರುಗೆ ಸೌಬುಂ ದಿವೆಹಿ ಜುವಾಣು ತೆರೆಂ ಕೌಮಿ ಖಿದುಮತುಗ ಬ್ಯಾರಿಯುಮ ಬೇನು ವೆಲವ್ವ ಹುರಿಹಾ ಜುವಾಣುನ್ನ ಎ ಫುರ್ಸತ್ ಹುಳುವ ಲೆವಮು ಎ ತುತ್ತು ಜುವಾಣುಂಗೆ ಎ ಕುದಿಂಗೆ ಆಯಿಲಾತಕು ಮ್ಯಾಂಬೆ ಫ್ಯಾನ್ ಬೆಲೆಣೆ ಬೆರಿಂಗ್ ಮೀ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆಕ್ಕಮ ಮೀಗೆ ವಾಣಿ ಫෑದಾಕಂ ಕಬೂಲು ಕುರವ್ವ ಕುರವಿ ಇತುಬಾರುಗೆ ನತೀಜಾ ಗೊತುಂ ಫುರುತಮ ಹುಳುವ ಲೆವನು ಫುರ್ಸತುಗ ವೆಸ್ ಜಾಗೊಯ್ ಮಿಂವರವ್ರೆ ಹತರು ಗುಣೆವ್ರೆ ಇತುರ ಬ್ಯಾರಿವಾನ್ ಕುರಿಮತಿದಿ ಇರಾದು ಕ್ರವೀತಿ ಮಿಯದ ಅವಡುಮೆನ್ನಾಕೀಗ ಮಿ ಬ್ಯಾರಿವಾ ಜುವಾಣುನ್ನಕಿ ಮೀಗೆ ಫುರುತಮ ಬೆಚ್ಚ ಇರಾದು ಕ್ರವಿಯ ಮಿ ಫೆಶೆ ಆಹಾರು ಮೀಗೆ ತಿಂಗುಣ ನುಣಿ ಹತರು ಗುಣ ಅವಡುಮೆನ್ ಕುರಿಂ ವೆಸ್ ಕಂಡಳಾಫೆ ಗೊತ್ತ ಗ್ಯಾಗಡಕ ಎಂಹಾಸ್ ಇತುರು ಕುದಿಂ ತಮ್ರಿಯನು ಕುರಂ ಫೆಶೆನ ಹಮ ಎಗೊತ್ತ ದೆಂಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಹರಕು ಮದುವೆಗೆ ಎಂಹಾಸ್ ಕುದಿಂ ಅವಡುಮೆನ್ ತಮ್ರಿಯನು ಕುರಮುಗೆ ದಾಣಂ ಮಿ ಕಮಟ್ಟಕ MNDF ಗೆ ಫರಾತುಂ ಎದೆವ್ವ ಎಬ್ಬಾರ್ಲುಮ ಮಿಕಮುಗ ಬ್ಯಾರಿವಲವ್ವ ಹುರಿಹಾ ಫರಾತಕು ಫುಲುಂಗೆ ಫರಾತುಂ ವೆಸ್ ಅದಿ ಮುಹಿಂ ಮುಸಸಾತಕುಂ ವೆಸ್ ದೆವ್ವ ಎಬ್ಬಾರ್ಲುಮಕಿ ಅವನು ವರಂ ಉಫಾಕುರ ಕಮೆ ಆದೆ ಗೌಮುದಕ್ಕೆ ಲೋಬಿವ ಗೌಮಟ್ಟಕ ಕುರುಬಾಂ ವಾಂ ತಯ್ಯಾರ ತಿಬಿ
ಬಯಕು ಅವ್ರ ಮೆಂಗ್ ಫೆದ್ದುಮಕಿ ಅವ್ರ ಮೆಂಗ್ ಎಕಮಟ್ಟಕ ಉಫಾಕುರಂಚೆ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆ ಅದೇ ಅವನು ಮ್ಯಾಗಣ ಗೊತ್ತೆಗೆ ಮಿಯದು ದಂಡವಾದಂ ಬೇನುವ ವಾಹಕಿ ಕೌಮಟ್ಟಕ ಕುರುಬಾಮಕಿ ಹಮೆಕೆನಿ ಸಿಫ್ಯಾಂಗೆ ನೂಣಿಯ ಫುಲ್ಹುಂಗೆ ಯೂನಿಫಾರ್ಮ್ ಅಳಂಗೆ ಕಣಿ ಪುರೆವು ಕಮೆಂಟ್ ನೂನೆ ಅವ್ರ ಮೆಂಗೆ ಮಿಯದುಗೆ ಮಿ ಕೌಮಕಿ ಅವ್ರ ಮೆಂಗೆ ಮಿಯದುಗೆ ಮಿ ದುನಿಯಕಿ ಭಾವನೆ ಫವಾ ದುನಿಯ ಕುರೀಗ ಮಿನಿವಂಕಂ ಗೆಲ್ಲುವಾಲುಮ ನೂಣಿಯ ಗೌಮುತ ಅಳುವೆತಿ ಕುರಂಗ ಅಣ್ಣನಿ ಹತಿಯಾರು ರಿಫ್ಯಾಗೆ ಕುರಿಮತಿಲ ಏರುಗ ಎಕಂ ಕುರ ಗೊತ್ತಕ ನೂ ಮಿಹಾರು ದುನಿಯೆಗೆ ಕಂಕೊಳತವಗ ಏ ಗೌಮುತವಗೆ ಮಿನಿವಂಕಂ ನಿಗುಳಾಗತುಮುಗ ಹರಕಾತರಿ ವಣಿ ಮಿಯದುಗೆ ಮಿ ಟೆಕ್ನಾಲಜಿಗೆ ಜಮಾನುಗ ಮಿನಿವಂಕಂ ಗೆಲ್ಲಿಗೆ ಹಿಂಗಾದಾಣೆ ಅವುಗಳು ಮೆಂಗೆ ಗಾಫಿಲ್ವೆ ತಿಬ್ಬ ನೇಂಗಿ ತಿಬ್ಬ ಅವನು ಮೆಂಗೆ ಕುರಿಂಗ್ ಅವನು ಮಿದೆನ್ನವಿ ದಿವೆಹಿ ವಂತ ಖಂ ಅವನು ಮೆನ್ನಕಿ ಮ್ಯಾವೆಗೆಂವ ಇಸ್ಲಾಂ ದೀನಂ ಎಕಣಿ ತಬಾವೆಗೆನ್ ತಿವಿ ಬಯಕ್ಕಂ ಅವನು ಮೆಂಗೆ ಅತುಗೋತಿ ಎಹೆಂ ಎವ್ವೆಸ್ ಗೌಮೆಗ್ಗ ನೈ ಫದ ಹಾಸ್ರಿಯತು ತಕೆ ಕಂ ಹಾಸ ಸಿಫತೆ ಕಂ ಎ ಬಹಕುಂ ವಾಹಕ ದಕ್ಕಾ ಬಯಕ್ಕಂ ಎಂ ನಸ್ಲಕ ನಿಸ್ಬವ್ವ ಬಯಕ್ಕಂ ಮಿ ಎ ಬಯವಂತ ಖಂ ಗೆಲ್ಲುವಾಲುಮಕಿ ಮಿಹಾರು ಕೊಮ್ಮೆಹೆಂ ಖಂಡಿಯಾ ಬಡಿ ಫ್ಯಾಂಗ್ ಅಸ್ ಕುರಾನ ಕಮೆನ್ನು ಅವನು ಮೆಂಗೆ ಮಿ ಇಕ್ತಿಸೋದು ಇಸಾಹಿತಕು ನತ್ತಾದ ನುಣಿಯ ಬೊಡು ಅಂದವಳಕ ವಟ್ಟಾದ ಅವನು ಮೆಂಗೆ ಅಮ್ಮತೀಗ ಮಿಯಂ ಅಮಿಲ್ಲ ಮಿನಿವಂಕಂ ಮುರಿಹಾ ನಜರಿಯಾತಕುಂ ವೆಸ್ ಅತುನ್ ನಿಗುಳಾಗತುಮಕಿ ದಾದಿ ಫಸೆಹ ಕಮೆ ಏಕಮಟ್ಟಕ ಅವನು ಮೆನ್ ನುವಿಸ್ನಾತಿ ಬೆಚ್ಚ ನಮ ಎಹಂವಿಮ ಮಿಯದು ಅವನು ಮ್ಯಾಗಣು ಗೊತ್ತಗ ದಂಡವಂ ಬೇಣುವ ಎವ್ವಾಹಕಿ ಕೊಮ್ಮೆ ದಿವೆಹಿ ರೈಯಿತೆಗ್ಗೆ ವೆಸ್ ಫಹುರೆ ಕಮ್ಗ ಅದಿ ಜಿಮ್ಮಾ ಕಮ್ಗ ದಕ್ಕಿ ವಡಾಣ್ಣ ವಾಶೆ ತಿಮಣ್ಣಗೆ ಫರಾತುಂ ವೆಸ್ ಮಿ ಕೌಮುಗೆ ಮಿನಿವಂಕಮ ಸಿಯಾದತ ಇಸ್ತಿಕ್ಲಾಲ್ ಹಿಮಾಯಕ್ಕೊಂ ಅಣ್ಣಾಂಗ್ ಜೀಲ್ ತಕ ಫೋರು ಕೊದ್ದಿನುಮುಗೆ ಜಿಮ್ಮಾಯಂಗ್ ಒಕ್ಕಮ ಏಕಂ ಕುರೆವೇಣಕಮ ಕುರಂಚಿ ಹೇಣಕಂ ಕೊಮ್ಮೆ ಮಿಹಕ ತಮ್ರೀನು ದೀಗೆಂ ಹತಿಯಾರೆ ನುದೆವೇಣು ಎಹನಮಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಮೀಹೆಂ ಅತುಗವೆಸ್ ಎಮ್ಮೆ ಬಾರುಗದ ಹತಿಯಾರೆ ಬೈ ಎಯ್ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ತಆಲಾ ದೆವ್ವಾ ಫವಾ ಸಿಕುಂಡಿ ವಿಷ್ಣು ಎಮೀಹೆಗ್ಗೆ ವಿಷ್ಣು ಗೌಮ ಎಕ್ಕೊಳ ಬೇಣುಂ ಕುರಂ ಅಜುಮ್ ಕಂಡಾಳ ಎಗೊತ್ತುಗ ರೆಯಾದುವಾಲು ಎಮೀಹಾಗೆ ವಿಷ್ಣುಮ ಎಮೀಹಾಗೆ ಹಿತುಗೆ ಅಡಿಂ ಕೌಮುದಕ್ಕೆ ಲೋಬಿವೆ ಕೌಮ ಎಕ್ಕೊಳ ಕಂಕಂ ಕುರಂ ಅಜುಮ್ ಕಂಡಾಳ ಮಸೆ ಕುರ ಹಿಂದಕು ಮಿಗೌಮ ಮೆದುಗ ಕಂಬಡುವ ಕಣ್ಣು ಜೆಹೇನು ಅವನು ಮೆಂಗೆ ಗೌಮಗೆ ಮಿನಿವಂ ಕಮ ಸಿಯಾದತ ಇಸ್ತಿಕ್ಲಾಲು ಇರಾದು ಕುರವಿಯ ಏರೊಂ ಉಣ್ಣಾಣೆ ಅಬದು ಸೀಮಾಯ ವೆಫ ಅಣ್ಣಾಂಗ ಜೀವತಕ ರಕ್ಕಾತಿರ ಕಮಾಕಿ ಫೋರು ಕೊದ್ದೆವೇಣ ಏರುಗವೆಸ್ ಗೌಮಗೆ ಮಿನಿವಂ ಕಣ್ ನಗಾದಿ ದಿವೆ ಹಿಂಗೆ ಬಯಕು ಬೇರುಗೆ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಬಯಕ ಬ್ಯಾರಿವೆಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಫಹರಕುವೆಸ್ ಮಿಹಾರುಗೆ ಮಿ ಭವನ ಫ ಮಿಯ ದುನಿಯೆಗೆ ಮಿ ಹಗೀಗತ್ತಗು ತೆರೆಂ ವೆಸ್ ಎಕಂ ಕುರಾಣಿಯದಿ ಕುರಮುನ್ ದಣಿ ವೆಸ್ ದಾಣಿ ವೆಸ್ ಹಮೆ ಗೊತ್ತ ಎಹೆನ್ನಮಸ್ ಮಿದೆನ್ನೆವಿ ಗೊತ್ತಂಗ ಅವನು ಮೆಂಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಮೀಹೆಗ್ಗೆ ವೆಸ್ ವಿಷ್ಣು ಗೌಮ ಎಕ್ಕೊಳ ಬೇಣುಂ ಕುರಾಣಮ ಏಕೊಂ ವಾಹಕೆತ್ತೋ ಅಮಿಲ್ಲ ಮಸ್ಲಹತವ್ವುರೆ ಅಮಿಲ್ಲ ಬೇಣುಂ ತಕವ್ವುರೆ ಇಸ್ ಕುರಂಬಿ ಕೌಮೆ ತಿಮಣ್ಣೆಯ ಗೌಮುಗ ಫರಾತುಂ ಕಮೆಂ ಅದಿ ನುಕೊದ್ದೆವಿ ಎಕ್ಕಮ ಗಬೂಲ್ ಕುರಿಯಸ್ ಎಕಮಕ ಕಂಬಡು ನುವೆ ಕೌಮಂ ಅಬದಾ ಅಬದು ಕೊಮ್ಮೆ ವೆಸ್ ಕಮೆ ಕುರಿಮತಿವಾ ಕಮೆಗ್ಗ ಕೌಮ್ ಇಸ್ಕೋಗೆ ಕುರಿಯ ದಿಯುಮಗೆ ಆಜುಮ್ ಏಯಿ ಗೌಮ ಎಕ್ಕೊಳ ವಿಷ್ಣು ಬೆಹೆಟ್ಟುಮಕಿ ಅಬದು ಸ ಎ ಆಜುಮ್ ವರ್ಗದಕ್ಕೋ ಕುರಿಯದ್ದಾಂ ಅವನ ಮೆ ಕೊಮ್ಮೆ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯತುಕುವೆಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಜುವಾಣಕುವೆಸ್ ನಿಮ್ಮೆಯಾಗೆ ಕುರಿಯದ್ದಾಣಮ್ಮ ಇರಾದು ಕುರವಿಯ ಮಿ ಗೌಮುಗೆ ಮಿನಿವಂಕಮ ಸಿಯಾದತ ಇಸ್ತಿಕ್ಲಾಲ್ ಒಣ್ಣಾಣಿ ಇರಾದು ಕುರವಿಯಮ್ಮ ವರವರ್ಗದ ಹಿಮಾಯ ಕುರಿಫ್ ಗೌಮೆ ಗೌಮಕ ವಣಿ ಎ ಗೌಮೆಗೆ ಅಫ್ರಾದುಂಗೆ ಮಚ್ಚಪ್ಪಿನಾವೆ ಎ ಗೌಮೆಗೆ ಅಫ್ರಾದುಂಗೆ ಸಿಕುಂಡಿಂಗ್ ವಿಸ್ನಾ ಗೊತ್ತೆಗೆ ಮಚ್ಚಬ್ಬಿನಾವೆ ಎ ಗೌಮಕಂ ಎವಗುತಕೊಂಡ ಸರುಕಾರಕುಂ ಎಕಿ ಕಂಕಂಗ ಇಮಾರಾತ್ತಕ್ಕೊ ಉಮ್ರಾಣಿ ಕಂಕಂ ಕುರಾಣ ಕುರಮ ವಿಸ್ತಾಣ ಎಹೆನ್ನಮ ವೆಸ್ ಎ ಗೌಮೆಗೆ ತಿಬಿ ಅಫ್ರಾದುಂಗೆ ಮಿದೆನ್ನೆವಿ ಸಿಕುಂಡಿಗೆ ವಿಷ್ಣು
කවුමා එක්කොල බේනුම් කරන් නුනිම්මා නම නුනිය බේනුම් කරමු නුදානම කොන්ෂස්ලි විස්නාගෙන් එක නුකුරා නම ඒ ගෙනවේ ඇල්ලවේ තරග්ගීගේ බේනුමෙන් නෙයි මියදු ෆෙනිදානේ අවුල්මෙන්ගේ ෆතුරරිකන් නත්තාල්ම ෆතුරරිකමා දෙකොළ මිසාලක මිදන්නවනි බයිකු කන්තත්තක දිවෙහිංග බයිකු බෑරිවගෙන් කුරාත අවුල්මෙන් මිදෙන්නේ කොම්මෙ අෆ්රාදකු ගවුමා එක්කොළ විස්නානම අතුගන්න ෆෝනු බේනුම් කොග්ගේ මිහාරුගේ හගීගේ මාස් මීඩියාගේ හගීගේ මිස් මීඩියාගේ හගීගේ බේනුම් කොග්ගේ ගවුමා එක්කොළ මසෙකුරාෆිය ඉසාහිතක එකල හුරිහා හමලාතක නත්තාලේ ඉක් සෝදුගේ මිනිවංකන් ගවුමුග ගායමුවකි හගීගතු ගවුම මිනිවංකන් ෆුරිහමය ගායමයෙන් දියමුග වරම් මුහිම් කමේ හැම ඉෆදයන් දෙන් හුරි කොම්මේ දායිරා කොම්ස් අවුල්මෙන් කොම්මේ මිහකවස් කුරවේනේ කුඩ එහෙන්නමස් වරම් මාන හුරි ෆුන් වරබ් බොඩති කංකගේ බහුරි එහෙම වීම අවුල්මෙන් නකී කොම්බයිකන් ගබූලකෝ දිවෙහින්න වණී කීවකන් ගබූලකෝ දිවෙහි වන්තකන් ඉස්කෝ තිමන්නකී ෆහුර්වරි මත් දිවෙස්සෙක්කන් ෆහුරරිකමයි කීවක ගබූලකෝ ෆහුරරි වාණි කියලතෝ ඉස්ලාම් දීනකී අවුල්මෙන් ලියුෆෙන් එම්මෙ මතිවරේ නුමෙක්කන් ෆුරතම ගබූල් කුරම් වී කොග්ගෙන් ඒ දීනෝ ගොයි ගොතන් අමලා බස් දිමා කුරම් වී අබදාබතු අමලා බස් අබදු දිමා කුරම් වී එයි ඔප්ෂන් නෝ මියොගතු ඒගෙන් එබ්බෑ ගබූල්කෝ අනෙව්වගතු අනෙත්තන් කොළේ ගබූල්කෝ නූ අවුර්මෙන්න ලිබිෆමියෙන් එම්මෙ මතිවරේ නියුමත ෆුරතම ෆහුරරිවාමි ෆහුරවෙවේනි එයන් අමලු කොග්ගෙ එයා එකු කාබෆෑන් අවුර්මෙන්න හැමිය මිගෙන ස්තීෆා මියයි මතිවරි කවුමු ඒ ගොතුග අන්නංව ජීවිතක ෆෝරකො දිනුමුග ඒ කුර්බානීතන් අවුර්මෙන්ගේ ජුවානුන කුතුතු කුදින්න කියාදී අවුර්මෙන් අන්නංව ජීවිතකගේ ෆෝරකො දිනු මසෙක් කුරුම් එයා එකු මි දිමාවා කොම්මෙ කමෙග්ග මිහාර අවුර්මෙන්ගේ අතුගමි ඔන්නනි හයිගතුග දුනිය ෆෝනුග මී එම්මෙ බොඩු හගීගතකි මිහාරු දුනිය අවුරුමින ගුළුවා දෙච්චකි ෆෝන් නොනි අතුගොන්න කොම්මස් කහල ඉලෙක්ට්‍රොනික් මීඩියම් මීගෙන් අවුරුමික ගවුමෙන් බොඩ දිෆා කුරවේනේ මිහාරු ගවුමා එක්කොළ සිකුඩිත බේණු කුරම් එගොතන් අවුරුමින් කුරියක් දාන මිරාදු කවියා හම රාජ්‍යක මුස්තක්බලති උජාලා කෝ අදී අවුරුණු යගින් කුරණී සෙගොතකන් දිවේ කොම්මෙ ලොබෙතර යිතකොස් විස්නා වඩාගෙන් කුරිය වඩාන්න වාණේ අවුරුමෙ මසෙකුරම දානි ඉරාදු කවියා මිගොත කංකං කුරුම එකි කහල කංක මග්ෆහික දිනුමා උම්රාණි ගොතුන් ගවම තරග්ගි කුරුම මසෙකුරුමුග සිෆාන්න ෆුල්හුන්න බේනුවා කංකං කොද්දිනුමකි මිගොතුන් කුරෙ බෑ කන්තත්ත මිදිය දෙහරන් ආදුවස් ඉරාදු කවියා මසෙකුරි මිගොත මියන් නහරවස් අවුරුමෙ මිහාරො ෆාස් කුරන් හුෂාලාෆෙ බජටුම ස්වෙනි වඩාන්නවාන දිවෙහි ලොබෙතර යතුන්නා මිගොතුන් එතක්කම කුරන් යති හුෂාලාෆ් නුනිය හිමන ප්ලෑන් කොෆා සිෆෑන්ගේ එකි දායිරාත තරගී කුරුමුගේ මසක්කෙ කුරුම ඒ ගිතුර සිෆෑන් හිදුමතුග හේදකුරා වගුතු ඒ සිෆෑන්න මිදිය ගින අහරුතවග අලානුලායෙන් ඔතුන් නියුමකක් ගෙනෙස් රංගලු හිදුමෙත්ත දිනුම බජටුගේ හිමෙනුම මිසාලකක් දන්නවඥා බණ්ඩාර කොට්ටා කළුත්කද කුෂීග හිදුමත ගුලේ වගුතු ඒ බේණු කුරංචෙහේ ඉමාරත්තක තන්තන් භාවේ වීරාණවමුදා දියුන් නියුමක ගෙනවමටක ආ ඉමාරත්තන් එළුමා දෙකුණුග අඩ්වතලුග ඉරාදුකවිය ආ මරුකසෙන් එළුමා ට්‍රේනින් මරුකසක ඉරාදුකවිය ගිරෆුෂීගේ ට්‍රේනින් සෙන්ටර් හෙදු මසෙක්කේ සෙවනි ෆෙෂිෆා මිෆ දෙතක්කම එතක්කම ෆුල්හුන්ගේ තෙරේග සෙතක්කම කුරුමකි අවුරුමෙන් ඉරාදුකවිය කුරාණකන්ත තෙහෙන්නම ස්මිකංකමුගේ බේණුමෙන් හයිගතුග ඔතී අවුරුමෙන් කොම්මෙ මීහෙ ගැම්මතිගේ සිකුඩීගේ බේණුම යගතුග ගවම එක්කොල කුරන් නිම්මැෆියයි කුරාකමුග වඤ්ඤායි ආද ඒ ವಾಹಕ ಮ್ಯಾಗಂಡು ವಾಹಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಗೊಂಡು ದಣ್ಣವಾದ ಬೇಣುವಿ ಅದಿಸೆಫ್ಫಾರು ನಸ್ರು ದುಹುಗೆ ದೇವ ತಹುಣಿಯ ದಿವೆಹಿ ಎಮ್ಮಿಹಾ ಲೊಬೆತಿರ ಈತುನ್ನ ಅರಿಸ್ಕುರಂ ಅವುಂಡುಗೆ ಇಲ್ತಿಮಾಸಕಿ ಎಮ್ಮಿಹಾ ದಿವೆಹಿ ಲೊಬೆತಿರ ಈತುಂ ಅಮಿಲ ನಫ್ಸವುರೆ ಕೌಮ್ ಇಸ್ಕುರ ಭಾಷೆ ಮಿಯದಾಹಮೆ ಮಿ ಕೌಮ್ ಗೆನೆಸ್ತಿಂಗ್ ಅಬುತೋಲು ಕುರವಿ ಜಿಹಾದು ಬೇಕಾರುವಿಯನು ದೆವ್ವಾಷೆ ಇರಾದು ಕವಿಯ ಕೌಮ್ ಮುಸ್ತಕ್ಬಲತಿ ಉಜಾಲ ಕಮ್ಮತಿಗೆ ಅವನಿಗೆ ದುವಾಯಕಿ ಮಿ ಕೌಮ್ಗೆ ಮಿನಿವಂಕಂ ತಾ ಬದಮೆ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಹಿಮಾಯಕೊದ್ದೆವ್ವ ದಮಹಟ್ಟ ದೆವ್ವು ಆಮೀನ್ ವಮಾ ತೌಫೀಕ ಇಲ್ಲಾ ಬಿಲ್ಲಾಹಿ ಅಲೈಹಿ ತವಕ್ಕಲ್ತು ವ ಇಲೈಹಿ ಉನೀಬ್
والسلام عليكم ورحمة الله وبركاته. ದುಶ್ಮನುಂ ಸಿಫಾಂಗಿಯಂ ಹಮಲಾದೆಂ ಫೆಶುಮಾಯಿಕು ದೇಹಿರಾಜ್ಯಗೆ ಏರುಗೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಅದಿ ಕಮಾಂಡರ್ ಇನ್ ಚೀಫ್ ರೈಸ್ ಅಲ್ ಉಸ್ತಾಜ್ ಮೌಮೂನ್ ಅಬ್ದುಲ್ ಕಯ್ಯೂಮ್ಗೆ ಇರ್ಷಾದ ಎಗ್ಗೊತ ಸಿಫಾಂಗೆ ಎತೆರೆಗೆ ಕಮಾಂಡರ್ಗೆ ಗೊತ್ತುಗ ಇಸ್ವೆ ಹರಕಾತ್ ತೆರಿವಿ ಹಿವ್ವರ್ಗದ ಕಮಾಂಡರ್ ಕಿ ಏರುಗೆ ಮೇಜರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜಾಹಿರ್ ದುಶ್ಮನುಂ ಹಮಲಾದೆ ಮುಂದಾಣಿಕೊಂ ಸಿಫಾಂಗೆ ತೆರೆಂ ರೆಕಿ ಪೆಟ್ರೋಲ ಬೇರ ನುಕುಯಿಂ ಜಹಿಲುಂ ಕೂಡ ಸಿಫಾಂಗೆ ಕಮಾಂಡರ್ ಕಿ ಏರುಗೆ ಲೆಫ್ಟಿನೆಂಟ್ ಮೂಸಾ ಅಲಿ ಜಲೀಲ್ ಎದುವಹು ರೆಕಿ ಪೆಟ್ರೋಲ ಸಿಫಾಂಗೆ ಮರ್ಕಜುಂ ಬೇರ ನುಕುಯಿಂ ಸಿಫಾನ್ ನುಕುಮೆ ಫಾವನಿ ಎಂಬುರಿ ಸಿಫಾಂಗೆ ವದವೇನೆ ಕಮುಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಯಗೀಂ ಕಮೆನ್ನತಿ ಶಹಾದತುಗೆ ದೆಕಲಿಮ ಕಿಯಾ ಶಹೀದುವಮ ತಯ್ಯಾರುವೆಗಿಂ ದುಶ್ಮನುಂ ಜಹಮುಂದಿಯ ವಜಂತಕುಗೆ ಕುರಿಮಚ್ಚ ಎಗಿ ತೆರೆಂ ಶಹೀದ್ ಸಾಜಂಟ್ ಆದಮ್ ನಸೀರ್ ಶಹೀದ್ ಕೋಪ್ರಲ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಶಹೀದ್ ಕೋಪ್ರಲ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಹಸನ್ಗೆ ಫುರಾನವನಿ ಮಿ ಕೌಮಂ ಹಿಬಕೊದ್ದಿ ಶಹೀದ್ ವೆಫ ಮಿ ಹುರಿಯಾ ಸಿಫಾಂಗೆ ಲೇ ಮಿ ಬಿಮಂ ಮೊಹರ್ವಾಲಿ ಅಮಿಲ್ಲ ನಫ್ಸಾ ಆಯಿಲಾ ಇವ್ರೆ ಮ್ಯಾವೆಗಂಬ ಇಸ್ಲಾಂ ದೀನಾ ಮಿ ಕೌಮ್ಗೆ ಮಿನಿಮಂ ಕಮ್ಗೆ ಮುಹಿಮ್ಮುಕಂ ಅನ್ನಂಗೆ ಜೀದು ತಕ್ಕ ಹಂದಾಂಕೊದ್ದಮು ಮಿ ಹಮಲಾಗ ಶಹೀದ್ ವಿ ಸಿಫಾಂಗೆ ಅಬ್ ಬೇಫುಳುಂಗೆ ಇತುರುಂ ಆಮುಂಗೆ ಎಗಾರ ಬೇಫುಳುಂ ವನಿ ಶಹೀದ್ ವೆಫ ಅಲ್ಲಾಹುಗೆ ಮಗುಗ ಹಂಗ್ರಾಮಕ ಶಹೀದು ಮಿ ಹುನ್ನಕಿ ಮರುವೆಫಾವಾ ಬೈಕೆ ಈ ನುಕುರಾಶಿ ಅದಿಕಿಯತ್ತ ಎಬಾಮಿ ಹುನ್ನಿ ಎಬಾಮಿ ಹುಂಗೆ ವೆರಿ ರಸ್ಕಲಾಂಗೆ ಹಜರತ್ಗ ರಿಜುಕು ಲಿಬೆ ಹಾಲು ದಿರಿತಿಬಿ ಬೈಕೆ ದೆಂಗೊನ್ನಾಣಿ ದುವಾದೆ ನೆವು इसवे दुआ दे नवाणी मेजर फैसल अहमद दुआ दन्नवंदार हुरिया बेफुणस कोळत दोडांगे तंगु फिल्लवा आमी विदाळुम दन्नव بسم الله الرحمن الرحيم نحمدك ربنا كما ينبغي لجلال وجهك وعظيم سلطانك ونصلي ونسلم على رسوله الكريم امها حمد سنا تعريف حق وجمني قد كيرت وانت من الله سبحانه وتعالى ekalaange kaunuga waha tekicce insanunge khidmatuga leviras kalaange salawata salam levunga dua kurani alam taka rahmatek kamuga funu vima nabiyya adimi salawata salamuga ekalege faanunga alunna ashabun shamil kurban dev haddawa bodu kureviras kalak ibaras kalaange alaminge hitta mola dena odigimba ras kalaange fahe alaminge hittauga qaumi lobi jassawa قومُگے ابو طالُنگے گوتُگا علمن لبان دیو حدوا بڑ کروی علمنگے ویری رس کلاکو ಇಬರಸ್ ಕಲಾಂಗ ದೀನ ಮಿಲೊಬುವತಿ ವತನ್ ಹಿಮಾಯ ಕುರ್ಮುಗೆ ಹಿವ್ವರ ಬಾರು ಅಳಮೆನ ದೆವ್ವಾಂದೇವ್ ಎಮ್ಮೆಹ ದುಶ್ಮನುನ್ನ ಅದಾವತ್ತೆನಿಗೆ ಕಿಬ್ಯಾಂಗ್ ಅಳಮಿಂಗೆ ವೆರಿನ್ನ ಅಳಮಿಂಗೆ ಲೊಬುವತಿ ರೈತುನ್ನ ವತನ್ ಸಲಾಮ ಕುರ್ರಕ್ಕ ತಿರು ಕುರ್ಮುಗೆ ಬಾರು ಅಳಮೆನ ದೆವ್ವಾಂದೇವ್ ಹದ್ದವ ಬೊಡು ಕುರವಿ ದೀಲತಿ ವಂತರಸ್ ಕಲಾಕು ಇಸ್ಲಾಂ ದೀನಾ ಮಿಲೊಬುವತಿ ವತನುಗೆ ದಿಫಾವುಗ ಹಂಗುರಾಮಕು ಶಹೀದುವಿ ಎಮ್ಮೆಹ ಅಬುತಾಲುನ್ನ ಸುವರುಗೇಗೆ ದಾಯಿಮಿ ನಿಅಮ ಮಿಂವರು ಕುರವ್ವ ಎವರಿಂಗೆ ಆಯಿಲಾತಕ ಕೆತ್ತಿರಿ ಕಂದೆವ್ವಾಂದೇವ್ ಹದ್ದವ ಬೊಡು ಕುರವಿ ರಸ್ ಕಲಾಕು
ඉබරස් කලාංගේ එම්මෙ ඕගාවන්ත එම්මෙ දීලතිවන්ත අදි හුරිහා කමක කුළදුම්වන්ත රස් කලාංගේ ඉස්ලාම් දීනා මෙලොබුවති වතනුගේ දිෆාවුග අලමින් කුරමුන්දා මසක්කතුගා බරකා ලබ්වා එඛිදුම ෆුරිහම කුරුමුගේ නස්රා කාමියාබු අලමිනත් දෙවාන් දේව අදි මිරොංගුන් අලමින් කුරමුන් ගෙන්දා මසක්කතකි ඉබරස් කලාංගේ හදරතුගා මකබූල් මසක්කතෙක්කමුගා ලබ්වාන් දේව ආමීන් وصلى الله على نبينا محمد وعلى آله وصحبه وسلم سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين آمين දෙන් උන්නානි දිවේ රාජ්‍යගේ ගෞමි දිදෙන් ඉස්ස දිර්මා මිලිටරි බෑන්ඩ් ගා ගෞමි සලාම් කුණුන් ගෞමි දිදෙන් ඉස්ස දින්මුගේ ගොතුන්නා ගෞමි සලාම් ගා බෑවර වඩානෙම්ගේ ගොතුන් හුරිහා බේෆළුම් වෙස් කොළොත් එදෝ වඩා ගොතුන් එදෙන් शुक्रिया इशिंद वडान देबोंगे दे रस्मियात निमिगिंदाने निम्मालम के इज़नेंगे दे रिपोर्ट करूँ
මියා හිසාබුන් නස්ටුක දෝහගේ රස්මී ජල්සා නිමුනි එම්මෙ බේෆුළුන බාජවර දෝහකන් එදෙන් වස්සලාම් අලයිකුම් වරහමතුල්ලාහි වබරකාතු هذا من دمت بيفنا هم زوانوجا مركزهم كنستني ناسروجا دوهجا مناسبة بيبي خاص رسمي جلسة وقتهم مي رسميات شرف كده واف ميواني ده سفانجة مماتي بريادي राज्य के रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुईज़ अहमद फ़ान के अम्बिक मलम मिगतरों में रस्मियात का रईस जमहूरिया का अनाबा रईतों के मचले हो गए रईस अदिहा महम कुरी के रईस निशान गाज़ी के इज़्ज़त के वरिया रईस उस्ताद मोहम्मद अब्दुल क़य्यूम मनी पैर वडागम फ़ आदे में रस्मियात का रईस जमहूरिया दे के वाक़ का गाँव के मिनिमम का दिफा कुरुम का कौम में फ़र्द के कौमी ज़िम्माएं व कम फ़ाह को कौम में कम के गाँव इस कुरमा अहमद फ़ान में बनी गोवाला बाफ़ मिगतरों नस्रों के दो के रस्मी जलसा के में ख़ास कमे के कोतुगा निशान गाज़ी के इज़्ज़त के वरिया रईस उस्ताद मोहम्मद अब्दुल क़य्यूम नवंबर 3 के शरफ के ख़ास अड्डने में बनी अरवाफ़ मिगतरों नवंबर 3 के शहीदों के आयलात का ख़ास हांदानी अड्डने विस अरवाफ़ वाकम फ़ाह कुलबे मी बेफुरना अड्डने रोम रईस जमहूरिया निमवाफ़ मिवानी नवंबर मोहगे तिमवन दो के उदवानी हमलागा एरो के रईस जमहूरिया कुरबे तारीफ हागो मासे के पुरतका आदि दो के हमलागा सिफांगे तेरे शहीद भी बेफुरना आम के तेरे शहीद भी बेफुरन के हिदमत के आगो गाँव में फेम्बरे का वजन कुरम के गोतुं आदे नवंबर मोहगे तिमवन दो के उदवानी हमलागा सिफांगे तेरे अब बेकल को शहीद वडागे आदि आम के तेरे 11 बेफुरन शहीद फार जुमला नवार बेफलको शहीद फबे में रस्मियात का रईस जमहूरिया के इतरों दिफा वज़ीर मोहम्मद गसान मामून वस्मानी वाक़ तकवाफ़ इमरान खान के वाक़ का गाँव में दिफा बार के अस्करी काबिलियत कम इतर कुरमट का सरकारों कुरबा मुहिम मसके तफ़ाह का कुरबे आदे नस्रों के दो के रस्मी जलसा का सलामती हिदमत हो गए इस ऑफिशियल अधे हमें में उदवान का शहीद वडाकं आयलात का निस्बा मेंबरों बैर फ़वाकं अफ़ाह कुलवे नस्रों के दोस्त फ़ाह कुरम गोतम बे रस्मी जलसा फ़हमेद खावीर गाँव में दिफा बार फरातों ख़ास अस्करी हुशैर में जमहूरी मैदान का कुरिया के इंदु मम्मी वानी हम जेफ अलमती बेफना हमें ए हरकत विस जमहूरी मैदान में दो खावीर अगेंस्ट वेन वाह का अदन वाल मंगल में नस्रों के दो का मुनासिब का में अगेंस्ट खास रस्मी जलसा के कवरेज निमाला वकीलाना एम बेफना बाजर उफार दो के मफिला अस्सलाम वालेकुम